स्वपरार्थप्रसिद्धये अहो शरणं यामि बुद्ध धर्म स्वपरार्थप्रसिद्धये। चित्तेन यावनं कृत्वा बोटचित धइगु छु का धाःसा सकल प्राणी निमित्ते जिं न्यनेत्यना। सकल प्राणी निमित्ते धइगु छु का धाःसा सकल प्राणी निमित्ते दुःख मदय्‌काः सुख जुइकाः सुखेनं महासुख धइगु बोधज्ञान लाकूगु निमित्ते जिं न्यनेत्यना धकाः बोधचित्त भावना न्यनाबिज्याहुँ। पलख सकल प्राणी निमित्ते जिं थ्व शास्त्र प्रज्ञापारमिता न्यनेत्यना धकाः बोधचित्त भावना यानाः न्यनाबिज्याहुँ। झीसं लुमंके माःगु बोधि परिणति, बोधि प्रस्थान, बोधि परिणाम धइगु स्वंगू पति मूल ज्ञान आधारित झीसं न्यना वयाच्वनागु, कनाच्वनागु जुल। व हे मध्ये नं झीसं चाहिँ वने धुंकूगु चिज आशय विशुद्ध माः, मन भिंके माः धइगु चिज वंगु हे जुल। उकिया साथै चाहिँ मन भिंकाः गथे यानाः मन भिने का धाःबलय् मांबौ लुमंकाः धर्म याये माःगु चिज जुल। मांबौ स्वयाः नं दकलय् तःधंम्ह सु, झीत लँ क्यनाबीम्ह, जन्माजन्म तक दुःख मदय्‌का बीम्ह सु, व हे वसपोल गुरु खः। गुरुया ज्ञान लुमंकाः जिं न्यनेत्यना धइगु चिज लुमंकाःलि अन चाहिँ गुरु ज्ञान लुमंकूसां नं थःम्हं हे थःत लुमंकीम्ह सु, थः हे गुरु। थः हे गुरु लुमंकाः धाःसा चाहिँ नि झीसं थःम्हं धर्म याये फइगु जुयाः थःत लुमंकूगु निमित्तय् पहिला थःत चाय्‌कूगुलिं धर्म मध्ये मूलगु धइगु छु का धाःबलय् प्यंगः मन हीकेगु धकाः धाइ। झीसं हीकूगु मध्ये नं पहिला चाहिँ मनुष्य रत्न वने धुंकूगु हे जुल। मनुष्य रत्नय् नं हानं अनित्य धइगु चिज झीसं वने धुंकूगु हे जुल। अनित्यय् नं संसार धइगु दुःख, न्ह्याथाय् जन्म जूसां दुःख धइगु चिज लुमंकूगु हे जुल। व स्वयाः नं दकलय् झीसं लुमंके माःगु प्यंगू मध्ये नं थौं चाहिँ प्यंगू भाग अन्तिमय् पति वःगु जुल का। अन्तिमय् छु का धाःबलय् कर्म हेतु फल। कर्म हेतु फल धइगु झीसं लुमंके मफु धकाः धाःसा, होश तये मफु धकाः धाःसा, बेहोस धकाः धाःसा, झीसं चाहिँ अकुशल याइ। अकुशल धइगु मभिंगु पति याइ धाःगु। अय्‌जुयाः कुशल र अकुशलया बारे झीसं थौं बारे वइगु जुल। अकुशल र कुशलय् नं छु यात धाःबलय् पहिला अकुशल धइगु त्वःतेगु, कुशल धइगु ज्वनेगु। व ज्वनेगु मध्ये नं गथे यानाः झीसं ज्वनेगु, गथे यानाः त्वःतेगु झीसं सीकेमाः। व मथुलाः चाहिँ झीसं चाहिँ याये सइ मखु जुयाः आः उखुन्हु वने धुंकल, त्वःतेगु, ज्वनेगु। त्वःतेगु छु धकाः धाःसा मभिंगु त्वःतेगु धइगु, ज्वनेगु छु धकाः धाःसा भिंगु ज्वनेगु। भिंगु ज्वनाः भिंगु पुसा पीगु, मभिंगु त्वःताः चाहिँ मभिंगु पुसा चाहिँ मपीगु। व निगूपति झीसं मुख्य कारण सीकेमाः धाःसा आखुर मध्ये नं थौं जने छु वल धाःसा हेयधर्मा, हेतुप्रभाव, हेतु तेषां तथागत, हेयप्रतिनिरोध, तथागत, हेयप्रतिषेध तथागत, हेयप्रतिनिरोध एवंवादी महाश्रमण। हेयधर्मा, हेतुप्रभाव, हेतु तेषां तथागत, हेयप्रतिनिरोध एवंवादी महाश्रमण धइगु छु का धायेबलय् धर्म धइगु हे पहिला सीकेमाल। हेयधर्मा धाल नि। हेयधर्मा धइगु चिज सीकेमाः। भगवान बुद्धं पहिला थ्व धयाबिज्याःगु नि। अथे जुयाः चाहिँ थ्वयापति पहिला मसिल का धाःसा भगवान बुद्धं धाःगुपति धर्म नं निगूपति जोडे यानातःगु दु। तिब्बत भाषां चाहिँ धर्म धइगु चिज 10गूपति व्याख्या, 10गूपति व्याख्या कनातःगु दु। 10गूपति व्याख्या कनातःगु मध्ये नं अथे नं संक्षिप्त झीसं थुइका काल का धाःसा थुइके माः का। 10गूपति, 10गूपति थ्व थ्व धर्म धाल झीसं थुइका धाः थाकुइ। अथे जुयाः नं 10गूपति छु का धाःबलय् थन कनातःगु दु। 10गूपति छु का धाःबलय्, धर्म धइगु पहिला थुइकेत धाइ, सीकेत धाइ, चाय्केत धाइ। स्वत नि लुमंके। थुइकू, सीकू, चाय्कू। उकेत धाइ धर्म धकाः थुइ। व च्वयेगु नि। व च्वयाः चाहिँ यानाच्वन ला जीउ जुयाः उकेत धर्म धाइ। अथे जुयाः थुइकू, चाय्कू, सीकू। अय्‌सा यक्व हे थूसां नं चाइ मखु, चाय्कूसां नं झीपिं सुधार जुइ मखुपिं जुयाः। अले सुधार जुइ मखु धइगु झीसं थःम्हं थःत चाला वइ मखुपिं। अथे जुयाः चाहिँ धर्म धइगु हेयधर्म धाःगु नि। हेयधर्म धइगु चिज अयाप थुइकेमाः। धर्म धइगु चिज 10गू प्रकार वंगु दु। 10गू प्रकार छु का धाःबलय् थःयापति स्वभाव थःम्हं मथू जुयाः। थःम्हं मथू धइगु चिज थःया स्वभावया, थःया ज्ञान थःम्हं मथू धइगु का। थःयापति स्वयं स्वभाव थःम्हं मथूलिं झीपिं चाहिँ मखु पुसा पुल। अथे जुयाः उखुन्हु तुं हे अविद्या, संस्कार, विज्ञान, नामरूप, सदायतन, स्पर्श, वेदना, स्पर्शना, स्पर्श, अन जन्म, जरा, व्याधि, मरण, कर्म भोग यायेमाःगु कारण छाय् मभिंगु पुसा पिनालि जुल ला। हालाले, आ, भिंगु पुसा मपूलिं झीपिं चाहिँ दुःख जुल का। भिंगु पुसा पूम्ह सु का धाःबलय् वसपोल भगवान बुद्ध धर्मय् नं लोकोत्तर धर्मयापति ज्ञानया पुसा पिना बिज्याःम्ह व जुल का। या धर्मय् नं धर्म र अधर्म धइगु दु का। धर्मय् अधर्म र धर्म धइगु चिज, धर्म धइगु चिज परम धर्म धइगु दु का ला। झीसं यानाच्वंगु धर्म धाइ, लोक धर्म धाइ। झासँ लोकय् व्यावहारिक यानाच्वंगु, नयेगु, त्वनेगु, हरेक इज्जत यानाच्वंगु जम्मा हे थःत लागि ठीक हो। थःत लागि जम्मा हे पाक्षिक हो। थःम्हं यानाच्वंगु थःत हे ज्यू हो। तर नं ज्ञान दुम्ह, सःम्ह स्यूम्ह छकः बिचाः याःसा, ओहो, थ्व चाहिँ यानाच्वंगु थें, यानाच्वंगु च्वंगु खः धात्थें पाछि मजू नि, भगवान बुद्धं धयाबिज्याःगु व मिले मजू नि। व धाःगु हे छु, लोक धर्मय् लानाच्वंगु नि धयाबिज्याःगु। अथे जुयाः चाहिँ लोक धर्मय् धइगु चिज न्ह्यागु चिज नं बदले जुयाः नि, परिवर्तन जुयाः नि, हिला नि। व हिला वंगु नं धर्म हे। आ, हिला मवंगु नं धर्म हे। हिला, अथे जुयाः चाहिँ हिला मवंगुपति छु धाःसा बोधि ज्ञान लाइ, मार्गय् वनु। मार्गय् धइगु सत्य मार्गय् वनु। सत्य मार्गय् वनु, वसपोलं कनाबिज्याःगु व नं धर्म हे। झीसं लोक धर्म यानाच्वंगु नं धर्म हे, हिला वनीगु नं। आः चाहिँ परम धर्म धइगु चाहिँ सत्य मार्गयात परम धर्म धाइ। व चाहिँ मसियाः झीसं चाहिँ अले झीपिं निरोध मार्ग जुइ मखु। निरोध मार्ग चाहिँ भगवान बुद्धया ज्ञान प्राप्त लाइ मखु ला। व मलाइ जुयाः चाहिँ अथे चाहिँ झीसं चाहिँ छु चाहिँ अले निर्वाण ज्ञान लाइ मखु ला। छाय् धाःसा मार्गय् नं मछिन, लँय् नं मछिन, अले वं दुःख नं मदय्के मफुत, अले ज्ञान नं दइ मखुत नि। अय्‌सा भगवान बुद्धं ज्ञान कनाबिज्याःगु जम्मा हे मार्ग नं सत्य, निरोध सत्य, निर्वाण सत्य। व जम्मा हे धर्म ला। व चाहिँ तुं हे हानं धर्म धइगु चिज झीसं लोक धर्म धइगु झीपिं जन्म जुसेंनिसें पञ्चस्कन्धय् भुले जुयाच्वंपिं झीपिं व नं धर्म धाइ। पञ्चस्कन्ध धइगु मिखा भुले जुयाच्वन ला, न्हाय्‌पनं भुले जुयाच्वन, न्हाय्‌सं भुले जुयाच्वन, मि भुले जुयाच्वन, शरीरं भुले जुयाच्वन। पञ्चस्कन्धं पञ्चकाम गुणय् फुले जुयाच्वन। पञ्चकामय् फुले जुयाच्वन, व नं धर्म हे, तर लोक धर्म का। भगवान बुद्धं कनाबिज्याःगु परम धर्म, लोकोत्तर धर्म धकाः थुइके माः धाःसा झीसं यानाच्वनागु, थुयाच्वनागु जम्मा हे लोक धर्म धकाः थुइके माः। लोक धर्म यानाः चाहिँ लोकोत्तर ज्ञान लाइ मखु का। लोकोत्तर जुइ ज्ञान लाइ मखु धाःगु। लोकोत्तर ज्ञान लाइ। लोकोत्तर जुइ मखु। अथे जुयाः चाहिँ दुःखं मुक्त जुइ मखु, ज्ञान लाइ मखु धाःगु। दुःखं मुक्त जुइगु ज्ञान कनाबिज्याःगु सु धकाः धाःबलय् वसपोलं सिद्धार्थ महाराज जुयाः कपिल नगर त्याग यानाः खुदँ तक तपस्या च्वनाः लिपता चाहिँ बोध ज्ञान लना बिज्यात नि। वसपोलं यानाबिज्याःगु ज्ञानयात नं व नं जम्मा चाहिँ पुण्य सम्भार यानाबिज्याःगु त व नं धर्म हे धाइ। उलि जक मखु, वसपोलं मचांनिसें जन्म जुइसाथं न्हय्‌बल्लाः छ्यनाबिज्यात नि। सकसितं नं मखु, भिंगु मार्ग क्यनाबिज्यात, सत्य मार्ग क्यनाबिज्यात। व वसपोलं तुषिता भुवनंनिसें कयाः गर्भय् च्वंगु नं धर्म हे। व जक मखु, वसपोलं हानं झीत लागि त्रिपिटक कनाबिज्यात वसपोलं। सूत्र, विनय, अभिधर्म। थ्व चाहिँ विनय त एकदमै नियम बारे कनाबिज्यात। विस्तृत विनय बारे झीसं कनेमाल धकाः धाःसा यक्व टाइम लगे जुइ जुया संक्षिप्त। द्वादश वसपोलं प्रवचन यानाबिज्याःगु 12 उलि दु। व 12 उलि जम्मा हे विनय आधारित कनाबिज्याःगु। व कनाबिज्याःगु नं 12 उपति प्रवचन नं वसपोलं व नं धर्म हे धायेगु। उलि जक मखु, हानं झीसं चाहिँ वसपोल जन्म नं जुल, हानं बुरा नं जुल, हानं मरण नं जुल। व क्यनाबिज्याःगु जम्मा हे धर्म हे चाहिँ। झीसं थुयाच्वंगु जुल नि व नं। जन्म जुल धकाः थुल, बुरा जुल धकाः थुल, हानं सिनावन धकाः थुल नि। व थुगु नं धर्म हे चाहिँ। तर धर्म धइगु चिज छथाय् जक वनी मखु। 10गू प्रकारय् वनी धकाः थुइके माः धइगु। अनं चाहिँ उलि जक मखु, हानं झी देव धर्म र अनं चाहिँ अकुशल धर्म धइगु। देव धर्म धइगु छु धकाः धाःबलय् भिंगु त याइगु चिज त देव धर्म धाइ। मभिंगु चिज याइगु त अकुशल धाइ। व निगू नं धर्म हे हं। छाय् भिंगु नं मभिंगु नं ज्या हे जुइ। अथे नं भिंगु नं मभिंगु नं धर्म हे खः। तर नं लौकिक धर्म व लोकोत्तर धर्म धइगु चाहिँ निगू दु। लोक धर्म व लोकोत्तर धर्म धइगु निगू नं व धर्म हे खः। उलि जक मखु, आः वसपोल गुरुपिन्सं कनाबिज्यानाच्वंगु व न्हापाया बुद्धं कनाबिज्याःगु, आःया बुद्धं कनाबिज्याःगु, लिपतय् बुद्धं कनाबिज्याःगु नं व नं धर्म हे खः। अथे जुयाः चाहिँ धर्म धइगु चिज हे वसपोलपिन्सं कनाबिज्याःसां नं, लिपतय् कं बिज्याइसां नं, आः कनाच्वंसां नं मुख्य ला थुइम्ह छु, मनं थुइकू मखु ला। मनं थुइकाः झीसं चाहिँ सीकू मखु ला। पहिला न्यने न्यन, अले लिपतय् थुइकल, अले चाहिँ चाय्कू मखु ला। व स्वतः नं धर्म हे खः। अय्‌जुयाः चाहिँ उकियात नं थुइकूपति धर्म गुलि नं संसारय् दु, व जम्मा हे धर्म। गुलि तक नं मिखां स्वयेगु दु, व नं धर्म हे। गुलि तक नं न्यनेगु दु, व नं धर्म हे। गुलि तक नं न्हासं तायेगु दु, व नं धर्म हे। गुलि तक नं नयाः स्वाद वइगु दु, व नं धर्म हे। गुलि तक छियाः चाहिँ स्पर्श यानाः झीसं अनुभव याइ, व नं धर्म हे। अथे जुयाः चाहिँ व मिखां कंसां नं थुइम्ह हे जुल, न्हाय्‌पनं नसां नं थुइम्ह हे जुल, न्हाय्‌पनं नसां नं थुइम्ह हे जुल, स्वादं नसां नं थुइम्ह हे जुल, म्हं स्यूसां नं थुइम्ह हे जुल नि। मखु ला। अय्‌जुयाः पहिला थुइके माल। थुइकाः चाहिँ नि चाय्‌के माल। चाय्‌कू सुनां चाइ? मिखां स्वयाः, ए, थ्व खः धकाः व मनं ज्वनाः चाहिँ चाइ मखु ला। थ्व खः धकाः पहिला स्वइ, आः थ्व हे का, थ्व हाकुइसं धकाः दुने मिखां स्वल, मला, अनं चाहिँ, ए, थ्व हाकुइसं धकाः मनं ज्वन मखु ला। थ्व लिपतय् च्वंक वनी, दुने च्वंक वनी हुने थ्व, बांलाक बिचाः यायेमाः। व ज्वंबलय् व नं धर्म हे चिना, ज्वन नि। आः धर्म न्यनाच्वन, थ्व खः धकाः धाःगु जुल, मनं थू जुल नि। व नं धर्म हे। अय्‌जुयाः हे धर्म, हेतु प्रभाव धाल नि। व जम्मा हे, व छगू न छगू संजोग मदय्‌कं संजोग मदय्‌कं ताइ हे मखु, थुइ नं मखु, उत्पत्ति जुइ नं मखु। पुसा मदय्‌कं ब्वयाइ मखु। पुसा दःसां नं अले वातावरण माःनि। लः, मि, फय्, जमिन, हरेक चिज आकाश मदय्‌कं ला ब्वयाइ मखु। अथे जुयाः झीसं नं न्ह्यागु चिज भिंगु यायेत नं जम्मा पुरे यायेत ला संजोग जम्मा पुरे यायेमाः। व संजोग पुजा याये धइगु चिज पहिला मनुष्य मजुइकं झीसं धर्मदान याये फइ मखु। मनुष्य जूसां नं हानं गुरु कल्याण मित्र झीसं संजोग चूमलाःसा झीसं धर्मदान याये फइ मखु। अझ पुसा ब्वया मवःछेँ तुं। कल्याण मित्र चूलाःसां नं थथे धर्म न्यने मसःसा, उपदेश झीसं चाहिँ ग्रहण याये मसःसा, उकिया झीसं चाहिँ धर्मदान याये फइ मखु। उपदेशत नं उपाय गय् यानाः झीसं चाहिँ अभ्यास याये मसःसा, व धर्मदान याये फइ मखु। व पुसा ब्वया मवइछेँ दु नि, लः, मि, फय्, हला, जमिन, आकाश न्यागू मदय्‌कं ब्वया फइ मखु नि। अथे नं झी मनुष्य मदय्‌कं नं झीसं तरे जुइ फइ मखु। मनुष्य जूसां नं गुरु चूमलाय्‌कं तरे जुइ फइ मखु। गुरु चूलाःसां नं थथे धर्म न्यने मखंकं शिक्षा मदय्‌कं तरे जुइ फइ मखु। शिक्षा दःसां हे अभ्यास मदय्‌कं तरे जुइ फइ मखु। अभ्यास नं भरिपक्क मजुइकं झीपिं तरे जुइ फइ मखु। न्यात माः खला। म्वाः ला? लः, मि, फय्, जमिन, आकाश न्यागू माःछेँ तुं। झीपिं पहिलांनिसें तरे जुइत ला भगवान बुद्धछेँ तुं हे मनुष्य जन्म जुया बिज्यात नि। मनुष्य जन्म जुया बिज्याःछेँ तुं हे वसपोलं गुरु मानय् यानाः अभ्यास याना बिज्यात नि। उपाय, हरेक चिज उपाय यानाः क्लेश मदय्‌का बिज्यात नि। क्लेश मदय्‌कूगु जक मखु, अभ्यास यात नि। अभ्यास यानाः थःम्हं परिपक्व ज्ञान थुइकल नि। अथे जुयाः चाहिँ भगवान बुद्ध मुक्ति जू मखु ला, दुःख मुक्ति जू मखु ला। झीपिं नं थ्व दुने कर्म हेतु फल धइगु मफुइगुपट्टि, कर्म मफुइकं क्लेश फुइ मखु। क्लेश मफुइकं झीसं चाहिँ झी भ्रान्ति चाहिँ मुक्त जुइ मखु। अय्‌जुयाः कर्म क्लेश भ्रम धइगु चिज व सुंगुलिं लानाच्वंगु जुयाः व सुंगुलिं हे लाःपट्टि झीसं खँ थुइके माल। व थुइकूगु हे आः थन ज्ञेय रे। अथे यानाः ज्ञेय रे। व हे ज्ञेयपट्टि चिज कर्म पहिले कर्म थुइके माल। भिंगु पुसा गय् यानाः पीगु थुइके माल। भिंगु पुसा पीगुलिं व संजोग, ये धर्मा हेतु प्रभाव, हेतु तेषां तथागत, ये प्रचितां निरोध एवंवादी महाश्रमण। व मभिंगु पुसा धयागु कर्म मभिंगु चिज जुयाः क्लेश दत, क्लेश मभिंगु जुयाः झीपिं भ्रमय् लात। वयापट्टि पुसां यानाः दुःख जुल धाल नि। व दुःखयापट्टि हेतु पुसा मदय्‌कूगु हे छु, न्हाचः न्यात धाइ नि, उकिपाखें वन। व हे चिज न्यात मदय्‌कं व मभिंगु पुसा मदय्‌कूगु जुयाः, दयावनी मखु, विनाश जुइ मखु जुयाः, व पुसा मदय्‌केत लागि न्यागू उपाय यानाः याये फत का धाःसा चाहिँ नि निरोध मार्ग जुइ हं। निरोध मार्ग धइगु छु का धाःबलय् उइत चाहिँ नि लिपतय् चाहिँ व चाहिँ क्वहां वनी मखुत धाः। तर च्वय् थाहां वंसां नं, तर नं व चाहिँ ज्ञान परिपक्व मजूनिगु। च्वय् थाहां वन। मखु ला, झीपिं चाहिँ क्वय् छ्यली च्वंपिं बगलय् लात, तर भान्चा बगलय्, तर नं मनंनिगु। मनंनिगुलिं वं प्वाः मरंनि, गय् यानाः जुनि प्वाः मरंनिगु। अय्‌जूगुलिं तुं ज्ञान चाहिँ मथूनिगु। निरोध चाहिँ जुल, तर चाहिँ नि भगवान बुद्ध चाहिँ परिपक्व मजूनि धाः। व जुइकेत लागि व मभिंगु पुसा जम्मा चाहिँ नि मदय्‌के माल, दुःख चाहिँ जम्मा मदय्‌के माल, क्लेश मदय्‌के माल, व भ्रमित जम्मा मदय्‌के माल। व हे भ्रमित चाहिँ नि झीसं चाहिँ नि प्यंगू आधारित हे भ्रमित क्यनातःगु। व मुख्य भ्रमित धइगु छु का धाःबलय् प्यंगू आधारित हे, झीसं धइपति झीपिं गुलिपिं गुलिपिं थें च्वनी हं। तर नं नकतिनि धाःथें तुं सःम्ह, स्यूम्ह, थूम्ह जुइबलय् वं चाहिँ, "ओहो, छ थ्व मखु नि" धकाः थुइकल ला बल्ल झीपिं चायापुइ हं। अथे तुं थः जक भिंम्ह, थः जक बांलाःम्ह, थःम्हं याःगु जक ठीक धाइपिं हं झीपिं। अय्‌जुयाः झीत झीपिं सत्य धकाः ज्वनीपिं हं। व सत्य मखु नि। ज्वनाच्वंगु सत्य मखु व। व हिलावनी जिनि, व असत्य लुमंकी नि। ज्वनाच्वंगु सत्य मखु, असत्य लुमंकी। बरु हिलावनी जिनि, छगू व का। असत्ययात सत्य ज्वनाच्वंगु भ्रमय् लाःबलय् छिमि, भ्रमय् लानाः क्लेश लात। क्लेश जुजुया मखु कर्म यात। कर्म यानाः चाहिँ दुःख भोगे जुल। कर्म क्लेश, कर्म हेतुफल धाल। अथे जुयाः चाहिँ व हे पुसां यानाः झीत दुःख जुल धकाः धाःसा, व मफुगु पुसा मपी मते। व मफुगु पुसा पिल धकाः धाःसा, व हे कर्म यानाः दुःख भोगे जुइ। कर्म हेतुफल धाल। अथे जुयाः चाहिँ व मखुपट्टि ज्वंगुलिं आः मखु ज्वंगु चिजत त्वःतेमाल धाः। एक। दोस्रो चाहिँ छु धकाः धाःबलय् ज्वंगु चिजत त्वःतूपट्टि व मेगु नं ज्वंगु दु नि, व जक मखु। व छु धकाः धाःबलय् व थ्व नित्य ऋषि झीसं न्ह्याबलें गुबलें हिलावनी मखु थें हे। थ्व दयाच्वनीगु छेँ, थ्व संसार दयाच्वनीगु छेँ दनि ला, जिगु हे छेँ खः, गुबलें पुलां जुइ मखु थें। दां मुंकात ला गुबलें सिकी मखु थें। झीपिं मुनाच्वन ला गुबलें छुटे जुइ म्वाः थें। जन्म जुइन ला गुबलें सी म्वाः थें झीपिं वइ। व अनित्य धकाः लुमंके फइ मखु झीपिं। अनित्य नि, मुनाच्वंगु जम्मा, मुंकाच्वंगु जम्मा पुलावनी जिनि। झीपिं आः मुनाच्वंगु जम्मा अलग अलग छुटे जुयावनी जिनि। दनाच्वंगु जम्मा दुनावनी जिनि। जन्म जूगु सिनावनी जिनि। लुमंके माः नि, हिलावनी जिनि। न्ह्याबलें नं दयाच्वनी मखु, च्वनाच्वनी मखु। व लुमंके माः, अनित्य लुमंके माः नि, नित्य मखु धकाः हानं। धाःसा चाहिँ सत्य मखु धाल, आः नित्य मखु धाल खला। हानं मेगुपट्टि छु वल? वयात मथुयाः चाहिँ नि, झीगु शरीर झीसं स्वये ला, म्वःम्वःलिं ला, झीपिं गुलि बांलाःपिं छेँ, गुलि सफापिं छेँ, गुलि मखु नं चोखोपिं छेँ मच्वं ला? अथे जुयाः झीपिं ठ्याक्क स्वये ला सफा यायेत लागि मखु नं, म्हिगः म्हिगः ब्वब्वनाच्वन। थन शनिबार वइपिन्त फोहोर जुइ ला धकाः, बाखं न्यंपिन्त सुविधा मजुइ ला धकाः। सफा यानाच्वंगु छाय् धाःसा व्यवस्था मजुइ ला धकाः। पिने सफा याःगु थें तुं हे पिने सियाः नं दकलय् झीसं गन फोहोर जुयाच्वं ठीक माः। गन फोहोर जुयाच्वं? थः हे शरीरय् फोहोर जुयाच्वं झीसं मचाः। शरीरय् फोहोर जुयाच्वं मचाः। व शरीरय् पिने जक झीसं चाहिँ सफा यानाच्वनी हं। शौचालय दय्काः, ब्वब्वनाः, हुयाः, गुलि सफा थें च्वनी हं। अझ झीपिं म्वःल्हुइ ला सकसिनं च्वनी। तर नं गय् जुइ झीपिं? आः न्हाचः थन वयाः खिचा स्वम्हस्यां पिसाब यानादिल। गय् न्ववाः थें च्वन। अझ खिपनात ला गय् न्ववाः ला? आः व सियाः नं ठ्याक्क स्वये ला मनूतय्सं खिपनात चुपनात ला गय् न्ववाः, गय् फोहोर धाइ? फोहोर मजुल। हँ? मनूतय्सं ला थासं थू स्यू नि। खिचातय्सं ला थू हे मथूसां नं, सी हे मस्यूपिं ला, इमिसं भचा च्वकसां ला, झीसं पति नयेगु त्वनेगु पति, व झीसं अन लिसा मेथाय् लात ला, गय् न्ववाः धकाः झीसं गय् घौ चाइ मचाइ ला? झीपिं घौ मचाइ ला? अथे थें तुं हे झीसं अझ मेम्हस्यां पिसाब यात धकाः धाःसा गय् पति न्ववाः धकाः तिनि, उत ब्वब्वाये मतिनि ला? तर नं झीसं पिने जक खँ ल्हानाच्वन धाः, तर दुने छकः हे मचाः। व हे पिसाब थःकें तुं दु, व हे दिसा थःकें तुं दु। अथे जुयाः झीसं मचाःगुलिं थः एकदमै सफा थें च्वनाच्वन। न्हिं न्हिं थः टोयलेट नाप हे ज्यानाच्वन, न्हिं न्हिं टोयलेट नाप हे जुन झीसं नयाच्वन। थःके हे टोयलेट मदु ला, शौचालय मदु ला, चर्बी मदु ला? दु खला। थःके चर्बी तयाः थःम्हं थःत शुद्ध धकाः बिचाः यानाच्वन। आः शुद्ध धायेगु खः ला? हँ? थःगु शरीरय् चर्बी तयाः, थःगु शरीरय् शौचालय तयाः थःम्हं थःत अझ शुद्ध धकाः धायेधुन। बिचाः याना स्वसा व शुद्ध मखु नि, शुद्ध मखु, अशुद्ध लुमंकी, न्ववाः बांलाक लुमंकी। व ला पिनेपट्टि न्ववाःपट्टि म्वाःल का, शरीरपट्टि न्ववाःपट्टि म्वाःल का। व नं भुल जुल सिल का। उलि जक मखु, उलि जक मखु। झीसं मनं ज्वनाच्वंगु गुलि नं दु। न्हाचः मनं थुइकल धाल नि। मनं पहिला थुइकाः, अले चाहिँ चाय्काः, अले चाहिँ झीपिं परिवर्तन जुइपिं जुल नि। अले चाहिँ झीपिं हिलीपिं जुल नि। व याये मफुलिं हे झीसं जिगु, जिगु, जिगु धकाः ज्वनाच्वन। हो, व व ज्वनाच्वंम्ह झीसं छु धाल, जिगु धकाः ज्वनाच्वंम्ह भ्रमय् लानाच्वंम्ह, व हे क्लेश खः, व हे मखु कर्म खः। खला? व हे भुले जू खः, व हे क्लेश खः, व हे मभिं कर्म खः। उकिं पुसां यानाः हे दुःख जू का। अय्‌जुयाः आत्मा मरु चिजत आत्मा ज्वनाच्वं। अय्‌जुयाः भगवान बुद्धया ज्ञान यानाः अनात्मा ज्ञान धाल नि। आत्मा ज्ञान धकाः मधाःनि। अनात्मा ज्ञान। अनात्मा ज्ञान धइगु छु, जि धकाः ज्वनीम्ह, शुद्ध धकाः ज्वनीम्ह नं थः हे खः, अशुद्ध धकाः ज्वनीम्ह नं थः हे खः, दु धकाः ज्वनीम्ह नं थः हे खः, मरु धकाः ज्वनीम्ह नं थः हे खः, नित्य धकाः ज्वनीम्ह नं थः हे खः, अनित्य धकाः ज्वनीम्ह नं थः हे खः, अन सत्य धकाः ज्वनीम्ह नं थः हे खः, असत्य धकाः ज्वनीम्ह नं थः हे खः। आः थन तुं थः मरु धकाः चाय्‌कीम्ह नं थः हे खः। थः धइगु चिज ला थःम्हं चाय्‌के मफुतले झीपिं छु बिचाः तयाबिं हं। आः थः न्हिच्छि हे दां कमाय् याना दुसा दां जिगु धकाः धाइ हं। लगां जक तःसां हे जिगु धकाः धाइ हं। ठ्याक्क मनं ज्वंनि हं। जिगु धकाः मनं ज्वंम्ह थन जुइ। जुइबलय् लगां ला थ्व मखु नि झीपिं। थ्व खः ला लगां? जिगु दां धायेबलय्, जिगु लगां धायेबलय् थ्व ला मखु नि। ज्वं जक भूल नि झीपिं। पिने भूल जुयाः दुने भूल जुल। दुने पहिला भूल जूगु जुयाः पिने ज्वं वन, व हे झीपिं भ्रमय् लाःपिं हं। भ्रमय् लाःबलय् क्लेश धायेधुन, क्लेश धायेधुन हे मखु कर्म धायेधुन, मखु कर्म धायेबलय् मखु पुसा पिनाधुन झीपिं। मखु पुसा पिनातःबलय् दुःख जुल। व प्यंगू चाय्‌काः झीसं याये मसःगुलिं हे झीपिं भ्रमय् लानाच्वंपिं, क्लेशय् लानाच्वंपिं, मखु कर्मय् लानाच्वंपिं, मखु पुसा पिनाच्वंपिं धकाः थुइके। व हे झीसं थुइके मफुगुलिं हे झीपिं आः चाहिँ दुःखं मुक्त जुइगु लागि कुशल कर्म याये सय्‌के माल, भिंगु कर्म याये सय्‌के माल धाः। भिंगु कर्म यायेत लागि आः गथे यानाः भिंगु कर्म याये? व चाय्‌के माल। बिहारय् जक वनाः भिंगु कर्म यानाः जुइ ला? थःम्हं मनं मचाय्‌कं बिहारय् वनाः नं जुइ मखु। मनं चाय्‌केत छु याये माल? पहिला न्यने माल। न्यनाः जक मगाः, पहिला थुइके माल। थुइकाः जक मगाः, पहिला चाय्‌के माल। भगवान बुद्धं छु धयाबिज्याःगु खः, व ज्ञान चाहिँ नि पहिला न्यंसा चाहिँ नि, अले थूसा चाहिँ नि, अले चाःसा चाहिँ नि, वं चाहिँ नि धर्म भगवान बुद्धया सिखी जुइ हं। कि ला भगवान बुद्ध छम्ह जक द्यः तयाः मानय् याःसा भगवान बुद्धया सिखी हे जुइ मखु, बौद्ध मार्ग नं जुइ मखु हं। भगवान बुद्धया ज्ञान पालय् याये फःसा चाहिँ नि भगवान बुद्धया सिखी जुइ हं। अय्‌जुयाः ज्ञान पालय् याये धइगु चिज गय् धाःसा, अय्‌जुयाः व तरिका नं दु। व स्वंगू तरिका कना नं दु। व स्वंगू तरिका गथे धकाः धाःबलय् भगवान बुद्धं जिं धाःगु चिज तक छिमिसं मानय् याये माःगु मदु नि। बुद्धि दुम्हय्‌सिनं बांलाक बिचाः याइ, वं जक थुइ। गथे धकाः धाःसा ज्ञान दुम्ह, ज्ञान थूम्ह गथे यानाः कनी हं। ज्ञान थूम्ह, ज्ञान स्यूम्ह लुमन्जाःयापति व उपमा तयातःगु नि। भगवान बुद्ध धायेमात्रं जम्मा सत्य धकाः लुमंके म्वाः। भगवान बुद्धया मूर्ति दतलं हे भाय् याये माःगु मदु। भगवान बुद्धया मूर्ति दयेमात्रं हे चर्या याये माःगु मदु। व धर्म मखु। धर्म धइगु, भगवान बुद्धया धर्म धइगु हे सुनां भिंगु मछि तल, व भिंगु मछि तयाः सुनां मनं चाय्‌कल, सुनां मनं चाय्‌काः मेपिन्त फाइदा यात, व खः धर्म। भगवान बुद्ध छम्ह द्यः तयाः व जक धर्म याःम्ह पति मखु। बिहारय् जक वनाः व धर्म याःम्ह नं मखु। छेँय् च्वनाः जक व पुजा यानाच्वन, व नं धर्म मखु। भिंगु मछि मनय् मवतले व धर्म हे मखु नि। अथे जुयाः चाहिँ नि भिंगु मछि तयेत लागि पहिला जिं धयागु खः मखु छिमिसं बिचाः या। लुमन्जाः नं गथे बिचाः याइ अथे तुं। गथे धाःसा लुमन्जाः बांलाक सःम्ह स्यूम्हय्‌सिनं झीसं लुँ छकः म्ये वन धकाः धाःसा, वइ भति शंका वल धकाः धाःसा, धर्म याइबलय् नं शंका वइ नि झीपिं। गुलि गुलि पुजा यात नं दस फरा हे मवं, गुलि गुलि पुजा यात नं जिगु ज्या हे मजू, गुलि गुलि पुजा यात नं ज्या सिद्ध हे मजू, मनकामना पूरा हे मजू धाइ। व छाय् धाःगु? व द्यः पुजा यानाः जुइ धाःगु हे मखु। बिहारय् वनाः जक पुजा जुइ धाःगु हे मखु। मन मभिंक जुइ हे मखु धाःगु भगवान बुद्धं हे। मन भिंकाः बिहारय् हुँ, मन भिंकाः द्यःत पुजा या, मन भिंकाः पुजा या धाःगु। आः मन भिंगुलिं धइगु हे छु, पहिला भिंगु पुसा प्यू, अले चाहिँ नि भिंगु पुसा फल ब्वया वइ। आः फल भिंगु पुसा हे मभिं पुनाः फल भिंगु पुइधाः वइ ला? मेपिन्त ब्वःबियाः व न्हिली ला का धाःसा सुनानं ब्वःबियाः न्हिलीपिं दइ ला का? हँ? सुनानं नुगलय् स्याक्क धयाः नं मनू खुसि जुइ ला? जुइ हे मखु रे। अथे जुयाः चाहिँ मभिंगु पुसा पुनाः गुबलें नं जुइ मखु धाये। भिंगु पुसा पुयेत लागि छु याये माल का धाःसा व थन कर्म विपाक फलयापट्टि खँ वयाच्वंगु। भिंगु पुसा पुइगु नं 10गूपट्टि प्रकारं झीसं चाहिँ पी सय्‌केमाः। 10गू प्रकारं पी मसल का धाःसा 10 अकुशल उखुन्हु धाये नि ला, प्राणातिपात, अदिन्नादान, काम मिथ्याचार, मृषावाद, पैशुन्य, पारुष्य, संविन्न परालाप, अविद्या, व्यापाद, मिथ्यादृष्टि धइगु व 10गूपट्टि अकुशल। सुनानं ख्वयाकइ, उइत मभिंगु हे पुसा जूनि नि। सुनानं प्राणी हत्या याइ, मभिंगु हे पुसा जूनि नि। सुनानं व्यभिचार याइ, व मभिंगु हे पुसा जूनि नि। सुनानं मखु खँ ल्हात, उइत मभिंगु हे पुसा जूनि नि। सुनानं मिलय् च्वंपिं फायाबिल, व चाहिँ नि मभिंगु हे पुसा जूनि नि। सुनानं मनूया स्याक्क खँ ल्हात, कडा जुइक ब्वल खँ ल्हात, ब्वःबिल का धाःसा व मभिंगु हे पुसा जूनि नि। छेँय् जक जूसां नं, विहारय् जूसां नं, न्ह्याथाय् जूसां नं, म्वाःमदुगु खँ ल्हात ला व मभिंगु हे पुसा जूनि नि। सुनानं लोभ, झीसं असन्तोष यानाः लोभ बढे यात का धाःसा व चाहिँ मभिंगु हे पुसा जूनि नि। व जक मखु, व दुछें तुं हे, व लोभ दुछें तुं हे वं चाहिँ नि प्राप्त मजुल का धाःसा व तं पिहां लाः, वं चाहिँ मेपिन्त हानि यात ला, व नं चाहिँ दुःख हे जुइ नि। व स्वयाः नं दक्व दुःख मभिंगु हे छु का धाःबलय् भिंगु यानाः थौंकन्हय् जमानाय् भिनी मखु, मभिंगु याःसा हे भिना वइ थ्व। थौंकन्हय् जमानाय् भिंगु याये मत्यः, देव पुजा याये मत्यः, भिंगु कर्म याये मत्यः धाइ। उकियात नं विश्वास तल ला, व चाहिँ नि उल्टा बिचाः धाइ। व चाहिँ तःधंगुपट्टि पाप मदु। आ, भिंगु पुसा पुना मवः धाःसा भिंगु बुया वइ ला? आ, जा हे नये मयः, खाने मनः धाःसा व प्वाः दनि ला? आ, जा मनसे प्वाः दनि का धाइबलय् भिंगु पुसा हे मपुसे वं सुख याये धकाः धाइबलय् जुइ हे मखु। अथे जुयाः चाहिँ भिंगु पुसा पुने मसःगुलिं हे झीसं चाहिँ भिंगु पुसा पुने सय्‌के धाः। भिंगु पुसा पुल का धाःसा भिंगुपट्टि हे झीसं व विपाक चाहिँ कर्मभोग झीसं याये खनी हं। उकिं यानाः चाहिँ थौं चाहिँ कर्म विपाक फलय् नं प्यंगू विपाक फल झीसं कना यातना। कना चाहिँ व छु का धाःबलय् विपाक फलया पाके जूगु फल। उखुन्हु धाइ नि, पाके जूगु फलया मभिंगुपट्टि अं नं दु नि, अं। अं नं प्यंगू प्रकार दु धाइ नि। पाके जू नं दु, पाके मजू नं दु। पिने पाके जू, दुने पाके मजू नं दु, दुने पाके जू, पिने पाके मजू नं दु। हला, अले पिने नं पाके जू, दुने नं पाके जू नं दु। अथे तुं हे विपाक फल नं झीत कर्मभोग जुइ नं अथे हे जू। अथे हे। गुलि भतिचाक दुःख भोग यानाः लिपा भोग याये माःगु नं दु। भोग यायां यायां सी मदय्‌क यक्व हे भोग याये माःगु नं दु। अय्‌या पाके जुल ला, पाके जू फल धाये दु। छु जुयाः पाके जू का धाःबलय् यदि झीपिं तं पिहां वल का धाःसा, उकिं यानाः झीसं चाहिँ मखुथाय् लाइ हं। व मखुथाय् लानाः चाहिँ व सिनावने साथय् मखुथाय् लाःगु दुर्गतिइ लाइ हं। व दुर्गतिइ लाः साथय् उत छु जुइ, वं चाहिँ सह यानां सह याये मफुगुपट्टि अत्यन्त दुःखया गतिइ लाइगुपट्टि दुर्गति धाल नि उखुन्हु। सह यानां सह याये मफु। अय्‌याःपट्टि दुःखय् लाःवने कारण छाय्? व तं पिके याः मखु ला, तं पिकाःगु फलं मखु ला, व पुसां मखु ला, फल भोगे याये माः। अथे जुयाः चाहिँ व हे तं पिकाःगुपट्टि पाके जुयावल। पुसा पिल, तं पिकाःगु पुसा जुल, दुःख जू, भोग जुल। व हे पट्टि व पाके जुल। व पाके जुइत पहिला तं पी मकाःसा जुइ मखु। अय्‌जुयाः कर्ता अनुकूल फल धाः। पुसा गथे पुसा मिले जुल, अथे जुइ। हेतु अनुकूल फल हो, व मिले जूनि हो। पुसा गथे खः, अथे मिले जूनि। तं पिहां वल, नरकय् जन्म जुल, नरकय् जन्म जू छेँ तुं दुःख भोग याये माल। हला। व पुसा फल जू वन। अथे जुयाः चाहिँ निश्चयन्त अनुकूल फल नं धाइ, भोग याये जूपति तःधं चिधं भोग याये माः। वं चाहिँ अले भोग याये माल, अन चाहिँ उइत नरकय् लाः वने धुन ला उइत अधिकार हे मदु। अधिकार मदु ला उइत चाहिँ अधिकार फल धाइ। थःत अधिकार हे मदु। अया फल लाः वनी। जि नरकय् जन्म जुइ मयल धाःसां नं सारा तं पिकाः वये धुंकल। व फल भोग याये माल। व पिहां वये अधिकार हे मदु। व अयापति नं कर्म भोग याये माल। व स्वयाः नं व छगू हे थ्व पाके जुइ फल हे छगू, अन पुसा जुयाः नं अनुकूल मिले जुइ निगू, अन चाहिँ लिपते अधिकार मदु स्वंगू, हानं चाहिँ प्यंगूपति पुरुष कर्ता फल धइगु, गथेक व चाहिँ सिमधःतले भोग याये माल। व प्यंगू प्यंगूलिं नं छगूलिं हे हिंसा जक यानावल का धाःसा, व हिंसा याइपिं ने, हिंसा याइपिं कर्म आः थौंकन्हय् हिंसा याइ ने। आः हरेक चिज गुलिं गुलिं हिंसा याइपिं गयापिं दु धाःसा, किसिपिं, किसित हिंसा याइपिं नं दु नि। हात्ती, किसि। व दण्ड कायेगु लागि छिके धकाः नि। व दण्डया लोभं नं किसित नं स्याइपिं दु नि, मदु ला? दण्डया लोभय्। हानं धुँया लोभय्, धुँयापति छ्यंगू दु नि, यक्व वइ धकाः छ्यंगूया लातय् नं याइपिं नं दु नि, खला। हरेक दु नि। उलि जक मखु, झी गैंडा धाइ नि, गैंडा। अय्‌यापिं हरेक चिज व पशुपिं छगू छगू नं चिज कायेत लागि झीसं चाहिँ हिंसा नं याये। व याःगु चिज मसीकं याये ला, छगू लोभं यात ला। व लोभं याःगु जुयाः व लिपा गय् जुइ धइगु चिज पहिला लोभ चिने वल नि। व हिंसक धाइ का, व हत्या धाइ। त हिंसा धाइ। व प्राणयात पात याःगु दु। व लोभय् लानाः चाहिँ याइगु नं दु छगू। छगू चाहिँ नि तं पिहां वल ला, तं पिहां वल ला इख तयातइ नि वं। तं पिहां वल ला थः बमलाः ला दुने तयातल। थः बमलाः ला आसे धकाः दु नि। तं पिहां वय्‌सा मनू खनसा स्याये धकाः मछि तयातःगु जुयाः छुं नं छगू वं दुने ज्वनातइ हतियार। ज्वनातइले तं पिहां वयाः हत्या याइ। छाय् ला व तं पिहां वलय् हत्या याःगु मखु ला? छाय् ला मनय् तयातःगुलिं हत्या याःगु मखु ला? अथे जुयाः मनय् तयातःगु हे पाप धाः, मखु कर्म धाः। मखु कर्म यानाः हे मभिंपति क्लेशं भुन धाः। मभिंगु क्लेशं भुनाः हे मभिंपति भ्रमय् लात, भुलय् सुल धाः। अथे जुयाः चाहिँ आः लोभं नं झीसं हत्या यात, तं पिहां वयाः नं हत्या यात नि ला। आः चाहिँ छु झीसं मनइबलय् माः नं। मनइबलय् झीसं मनूत न्हापा न्हापा जूसा, न्हापा थन गुरुबां धयाबी। छेँय् छेँय् रानी कालय् छेँय् छेँय् हिपति दु नि, छुं नं छुपति, सिन्हः चिके मफुत ला, पशुपति, हेँजय् जिम्मा, खाया जिम्मा, पपू सुपू ल्वखाय् तये मफुत ला, उइत कानुन लगे जुइ। व धर्म अनुसार मयाः, सरकार धर्म अनुसार मयाः धकाः उइत ज्वनांकी हं न्हापा। अथे जुयाः झी व हे बानी यानाः मनइबलय् खन, गुलिस्यां नं खाचा स्याइ, गुलिस्यां नं हेँचा स्याइ। आः थन उगु बालय् पहिला, बालय् दुने म्ये स्याइ। उलि जक मखु, जिमि लुम्बिनी वंबलय् लुम्बिनी तकं म्ये स्याइ। आः झी स्यानाच्वंगु थासय् मस्यात ला, ओ, झीपिं, झीत मखु जुइ धकाः नि। आः झीपिं स्याः वनी। अय्‌सा व हे घटना उखुन्हु छु धाःसा अन गुरिथाय् उखुन्हु ङन्डो यानाबलय् छम्हस्यां न्हापांनिसें व रोग जुयाच्वंगु जुयाः, अले चाहिँ व रोग जूसां छम्ह झाकरथाय् वन। झाकरथाय् वंबलय् वं चाहिँ छंगु बहनीया दोष जुल, वनमाताया दोष जुल। वनमाताया छन्त दुने, व खसि छम्ह, दुगुचा छम्ह स्याः वंसा, उइत चाहिँ चढे याःसा छं रोग लइ धाल। रोग लइ धाःबलय् व धात्थें दुगुचा स्याः वनाः, वं चाहिँ निदुगुचा स्याः वनाः रोग लन। रोग लन वया। रोग लंबलय् आः चाहिँ नि, ङन्डो याः वल, स्याये मज्यू धाल। हला, स्याः वया, छु याये? स्याः वया पाप धाल। धाल, आः जि स्यानातयागु खः, आः मस्यात ला छु याये? हानं रोगं कन्याः ग्यात वः। रोगं कन्याः ग्यानाः स्यानातयागु खः, आः रोगं कन्याः छु याये धकाः धाःबलय् गुरुइत न्यं वः, जितः धयाबलय् न्यं वः। अले जिं आः थथे थथे हिंसा यानातयागु धाल, उइ मनू मच्वं, हानं रोग जुइ धकाः, आः भुजि भुजि रोगं चाहिँ नि च्याबे जुयावल। उखुन्हु चाहिँ नि न्हापा न्हापा बां बियातःगु जुया, बां बियातःगु जुया, आः व जिं सन्तोष मजुल, आः बां मबिल ला, रोग जुयाः सी धकाः ग्यात। स्वयाः बां बीवने माली धाल। उलिमछि न्यनाः कनाः शिक्षा याये धुंकाः अझै बां बीवने माली धाल। छाय् व रोग खनाः ग्यात। अले व आःतय् जुयाः, आः स्याः नं ग्यात। हला, मस्याः नं मन सन्तोष मजू। आः छु याये? व धाल, धाल, धाल छकः, उत गुरु छकः दर्शन याये धकाः व गुम्बाय् बरम्बर वःसां उत गुरु दर्शन याये छुं हे मलाः। छाय् ला उइ शंका र दुःख मिटे यायेगु उपाय मवः। संजोग छुं मलाः। अले उइत गुलि वं दुने आतय् जुल, गुलि वं रोग कंसां नं, अहँ, व ग्यानाः वं याये मवः। याये मवल, आः उइ एक हप्ता मदये धुंकल का व स्यायेबलय्। आः एक हप्ता मदया, गुबलें गुबलें वं चाहिँ दुःख स्यायेत लागि वं दां फ्यानातये धुंकल। छाय् ला मन मच्वं नि वया। अय्‌जुया झी मन मच्वना मखन। आः प्लेनय् ला दुःख स्याये माः धयो। आः संसारय् मरु दय्‌काः अफिसं स्याये म्वाः, झी स्याये माल। हँ? आः यां मोटरसाइकलय् स्याये माः, मोटरय् स्याये माः, यानाः मोटर दय्‌कूम्हय्‌सिनं स्याये माः, कम्पनीं नं स्याये माः, न्यायेम्हय्‌सिनं स्याये माः थन नेपालय्। खला, अय्‌जुया झीसं यानाच्वंगु कर्म भिं खः मखु बिचाः याये माल। अले उइत छु उपाय धकाः धाःसा गुरुं थथे कनाबिल। छं छुं हे धन्दा काये म्वाः, थुलिं छं स्याये मते नि धाःबलय् छु याये धकाः धाःबलय् हानं उपाय दु, थथे तोरमत धयागु दु, उइत खाना बियागु दु। खाना गुल्चा गुल्चा तयाः उइत चाहिँ हि रूपय्, अय्‌लाः रूपय्, ला रूपय् झीसं बियागु दु का या। पुजा विधि। ला हे माःगु नं मरु, हि हे माःगु नं मरु। अय्‌बलय् व रूपय् बी धुन ला उइ सन्तोष जुइ। छाय् धाःसा उइत चाहिँ जितः मानय् याः खः, लोकविधि वनमाता नं सन्तोष मजुल ला, उइत ज्वन ला उइ नक्षत्र बमलाः जुइ वया। तर नं वं चाहिँ गुरुयापति आज्ञा पालन याःबलय् वयापति वं हिंसा मयासें लिपा याःबलय् आः व निरोग जुल का, न्हाचः नं वल, म्हिगः नं वल, निश्चय हे धन्यवाद धाःगु। छाय् धाःसा अय् जुयाः चाहिँ मनं सन्तोष, झीसं शंका दुपति झीसं निवारण यायेमाः। झीके नं। अय् जुयाः चाहिँ झीसं नं मोहनी वइबलय्, स्वन्ति वइबलय् हरेक चिजया बिचाः यायेमाः। आः हे का, दक्षिणकाली वनी, पिकनिक वनी, दुने छगू ज्या छगू यानादीगु दु, भाकल यानादीगु दु। व ज्या जुल ला अन वने, अन वनाः चाहिँ दक्षिणकाली थाय् वनाः ला नयाः भ्वय् याना वये धाइ। आः ला नयाः भ्वय् यानेत लागि द्यःत चढे यानाः बहाना दय्‌काः वनी। मखु ला? आः व धात्थें द्यःत चढे याः वःसा व चढे याना वये मानि। अन हे चढे याना, धुकुतिइ नं अन हे चढे याना वये मानि। ला नं अन हे चढे याना वये मानि। आः हत्या यानाः हि छ्वय्‌काः व नं बिचि हि छ्वय्‌काः गट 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 धाः वइच्वनी। अन जिमिसं दक्षिणकाली स्वयाच्वनागु छु। छकः गय् यानाः छकः स्वयाच्वनागु। व भतिचा चाहिँ हि छ्वय्‌काः पुजारीत गट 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 धाः का चाहिँ छ्यं छ्यं काः वइच्वनी। अन म्ह दुने काः वइच्वनी। व छाय् धाःसा नये मखुनि ला, भ्वय् याये मखुनि ला, पाहुनापिन्त, सर्पिन्त बांमलाः धाइ ला धयाः आशा यानाः अयापति मनं यानाः वं धर्म याये फइ मखु। अथे जुयाः झीसं नं अयापति अज्ञानवश झीपिं धर्मय् लानाच्वंपिं नं दु। अब सीकाः नं यानाच्वंपिं नं दु, तंम्हं नं लानाच्वंपिं नं दु, मसीकाः लोभय् नं यानाच्वंपिं। हिंसा छगू छगू धयाः नं मगाः ला। अथे जुयाः चाहिँ नि मोहनी मोहनीबलय् थथे यानाच्वंगु जुयाः भगवान बुद्धया पालय् न्हापा छम्ह राजापिन्सं हे अन इन्डियाय् नं अथे दुगुचा स्यायेपति चलन जुयावंगु खः। दुगुचा स्याये चलन जुयावं वं, व चाहिँ नि जुयावं वं लिपतय् चाहिँ नि राजा वयाः हे वं स्याल मस्याल स्वःगु। राजा मवय्‌क पहिला चाहिँ पाल मदु। राजा वइबलय् सकलें भेला जुइमाः। अयापति नियम नं दु खनी न्हापा भगवान बुद्धया अवस्थाय् नं दुबलय् अले चाहिँ नि भगवान बुद्धं कनाच्वंगु परम धर्म हिंसा धर्म धकाः धयाच्वन। हिंसा मयाः हे परम धर्म धकाः भगवान बुद्धं कनाच्वन धाःसा हिंसा अन यानाच्वन। मेपिनि चाहिँ नि सह यानाः सह याये मफु। आः मखु नि, झी गन गन बां बीपिन्त स्वयां स्वया मफु नि। व बां बीत जि स्वये मखु, जि वने मखु धकाः धाःपिं दु। तर नं जिं ला नये मखु धाःपिं कम। अथे जुयाः व झीसं चाय्‌काः मनल धाःसा बांलाः। अथे जुयाः व फतले फतले झीसं चाहिँ हिंसा मयायेगु, अथे जुयाः हिंसा मयासें उत बचय् यायेगु, बचय् यासें थःम्हं मनयेगु तकं बांलाः। अथे जुयाः झ्यातारमछि नं छगू घटना दु थथे। झ्यातारमछि धाइम्ह सच्छिउपति अन कम से कम 4 वर्ष, 5 वर्ष म्वाः वसपोल। गथे यानाः म्वाः धाःसा गुरुपिन्सं धयाबिज्याः अप्वः यानाः। मेपिं गुरुपिं अप्वः हे भगवान बुद्ध हे चेय् मम्वाः धाःसा वसपोल गुरु ला 100 वर्ष बढी म्वाः धकाः सकलें अचम्म जुइ। व गुरु चाहिँ न्ह्याबलें हे पहिला चाहिँ व गामय् गामय् यलम्बु, गामय् गामय् अन पुजा बिज्याइगु। पुजा बिज्याइले दातापिन्सं छु चढे यात व नयाच्वन। नयाच्वन मखु ला। आः व जाःसां जा नल, अन न्ह्यागु चढे याःसां नयाच्वंबलय् छन्हु दिनय् गन वं धायेबलय् गुरु चाहिँ अन रसुवापाखे बिज्याः वंबलय्, झीसं मेलिन्जी वंबलय् नि, अन लँय् बिज्याःबलय्, अले बाय् च्वनेमाल, वा वयाः बाय् च्वनेमाल। बाय् च्वंबलय् चाहिँ अन चाहिँ खा खीत हँय् जुल लानातःगु छाय्। अले गुरु वल, गुरु वल, तःधंम्ह गुरु वल धकाः नि, इमि खुसि जुयाः गुरुयात बाय् ब्यू। झीसं बास धाइ नि। बास ब्यूबलय् चाहिँ गुरु चाहिँ खुसि जुयाः, ओ, थौं ला भिंम्ह मनू चूला धकाः नि खुसि जुयाः, आः नकःपति ज्यू धकाः नि स्वीकार यात। जिमिसं थथे नके यात ज्यू धाल। अले गुरुयात आराम कायेत नं दुने, न्हापा न्हापा दुने, सुथय् दुने, कुकुरीकुँ धकाः धाइ नि, गुंगा हाली नि। नाप नापं जुयाः क्वाँय् क्वाँय् हाय्‌क ज्वना यंकल। व छाय् क्वाँय् क्वाँय् हाय्‌क ज्वना यंकल धाःसा, व गःपा ज्वना नं च्वं। क्वाँय् क्वाँय् हाय्‌क ज्वना नं, व चुपि ज्वनाः तयार यानाच्वन। ए, छाय् नु, छाय् नु धाःसा, जि पाहुना वःम्हय्‌सित नकेत लागि याना। पाहुना सु? छपिं खः धाल। का, जितः जूसा थ्व ला नये मयः नि। व जि च्वने मखु थन, जि वँय् वने, बेरभु, जि नये नं मखु धाल। झ्यातारमछिं धयाबिज्याःपट्टि खँ। अले व धाःसा गयां मनू, न्हाचः धाःसा ज्यू हं, हानं मज्यू हं। गयापिं मनू धर्मयापिं नं गयापिं ला धकाः तुनि मनय् मनय् ए वल। झी नं मनं मथुलाः नि, धर्मयापिं मनू नं थथे ला ए धाइ नि। अथे जुल मनं मथुलाः जुइ हं। झीसं नं ए वये हं। ए वःबलय् चाहिँ अले वं न्यं न्यं जुल। न्हाचः ज्यू धाल, आः मज्यू धाल, छाय् छेँ धकाः न्यं। न्हाचः चाहिँ जिं मसिया, स्यानातःगु चिजत ज्यू धइगु खः। आः जिथाय् न्ह्यःने सीक सीक जिगु नामं ला, व ला स्याये ला मजिल नि। जिगु नामं स्याये मजिल ला। जिगु नामं स्याःगु ज्या जिं नये मखु। अथे जुयाः सुनानं लोभ याःसां नं जिगु नामय् लोभ यानातःसा मज्यू। सुनानं जिगु नामय्, थुगु नामय् धकाः यानादिल ला, व चाहिँ मज्यू। अले वं स्याःगु चिजय् नं, हानं स्याःगु चिजय् नं, ओहो, वं स्याःगु चिज धात्थें ब्वःबी मास्ति ब्वःबिल, स्याये मास्ति स्याये छे धकाः नि, मनं चाहिँ हर्ष जक याये मात्र, अझ उइत पाप लात। स्याःम्हय्‌सित नं पाप लात। आः वं साकं खन धकाः हर्ष लाःबलय् पाप लात नि। अय्‌सा हर्ष याये माली धकाः व दुःख चाय्‌काः स्याये मज्यू धाःगु दु नि। अय्‌सा हर्ष, स्याःम्हय्‌सित नं पाप लाइ, दुःख, सुख, खुसी व्यक्त याःम्हय्‌सित नं पाप लाइ। व स्याः नं अर्डर बूम्हय्‌सित पाप लाइ। खला, झीसं जिं ला स्यानागु मदु, वं स्यानाहःगु खः नि, वं स्याःगु खः नि धकाः धाइ नि। अथे जुयाः खुम्हय्‌सित नं पाप लाइ, खुका छ्वःम्हय्‌सित नं पाप लाइ, खुयाम्हय्‌सिगु प्रति न्यानाकाम्हय्‌सित नं ज्वनीम्ह। खला, व थें तुं पाप नं अथे। याःम्हय्‌सित नं पाप लाइ, खुसी व्यक्त याःम्हय्‌सित नं पाप लाइ, याकूम्हय्‌सित नं पाप लाइ। थ्व हे स्वतां यानाः, अले वसपोलं थ्व जि थ्व जितः लागि नामय् याःगु ज्या जि थ्व खुसी व्यक्त याये माली, जितः लागि मज्यू। थ्व मज्यू। जि धकाः तुनि उइत धया, ओहो, थथे ला पाप धकाः धाल नि। वं धाःबलय्, ओ, जिं अय्‌जूसा आवंलि स्याये मखु धकाः तिनि व मनू आः तक हे गुरुथाय् वयाः, आः व हे गुरुपति वसपोल निर्वाण जुया बिज्याये धुंकल, 105 वर्ष, 6 वर्ष दयेधुंकल, वसपोल निर्वाण जुया बिज्याये धुंकल, वसपोलया शरीर पार्थिव आः तक हे मछ्वय्‌कू नि। आः तक हे दर्शन यायेत नि। वसपोलया गुरु नं बौद्धय् आः तक हे दर्शन यायेत नि। बौद्धय् दिनजुरु मछि धाइ। फर्पिङय् झाटार मछि धाइ। वसपोलया नं गुरु हानं अन भुटानय् हानं आः तक हे दर्शन यायेत नि। उकिं जिपिं अन भुटानय् धुप्से न्याना इलय् अन चाहिँ वसपोलया धात्थें शरीर तयाः तिनि। 45 दँ दये धुंकल। अथे हे दनि। वर्षौं वर्ष दये धुंकल। अथे ध्यानय् पिने वसपोलपिनि शरीरय् नवइ मखु। आः तक हे दनि। शरीर धात्थें पार्थिव हे। झीपिं थौं सिनाः पलख लाय्‌काः हे दुने गुलि गुलि पापी जुल उलुलु याकनं नवइ हं। का आः स्वया। झीपिं नवय्‌काः सियु ला, गुलिपिं छेँय् जुयाः सियु। अथे जुयाः वसपोल थें हानं वसपोल गुरुया गुरुपिं थथे अन न्हापा जुयावंपति, झी बाखं धायेमाल, झी बौद्धयापति खँ धायेमाल धाःसा, बौद्धयापति खँ न्हापा मिसा छम्ह दु, हला, व हे मिसाया, व मिसाया भाःत चाहिँ प्यम्ह दु, प्यम्ह मछि। व हे भाःत प्यम्ह दु, व भाःत प्यम्हय्‌सिनं छम्ह चाहिँ नि भाःत चाहिँ नि, पहिलाम्ह भाःत चाहिँ नि, सल झ्वाःया, झ्वाः धाइ नि, सल झ्वाः। सल झ्वाःया मचा। भाःत सल झ्वाः भाःत छम्ह। सल पालाइम्ह सल झ्वाः। व चाहिँ नि वइ भाःत छम्ह जुल। आः हानं चाहिँ नि मेम्ह छम्ह वइ भाःत चाहिँ नि प्यम्ह दु जुयाः व अलग अलग प्यम्ह हे मस्त दु। छम्ह चाहिँ सल झ्वाःया मचा जुल, छम्ह चाहिँ नि फा झ्वाःया मचा। हला, अले चाहिँ नि छम्ह चाहिँ नि खि झ्वाःया मचा। छम्ह चाहिँ नि अन झी बखुं झ्वाः, ए, झ्वाः धाइ नि, झी खा झ्वाः धाइ नि, खा झ्वाः। खा लइपिं, खा लइपिं, सलि लइपिं, फा लइपिं, खिचा लइपिं नि। उदाहरण झ्वाः, झ्वाः, झ्वाः धाइ। ला, अय्‌जा व मिसाया नं भाःत थ्व धइगु व धइगु मदु। मचा प्यम्ह दु। मचा प्यम्ह दुबलय् एकदमै व दलिद्रम्ह जुयाः सकसिनं वइत हिबय् याइ। वया नां चाहिँ नि छु का धायेत धाःबलय् वया नां चाहिँ सुखतमा धइगु दु। सुखय् नं उत्तमम्ह। दलिद्र मनू, तर नं एकदमै सुखम्ह, शान्तिम्ह। मन चाहिँ दलिद्रम्ह मखु, मनू चाहिँ दलिद्रम्ह जक का, जात जक दलिद्रम्ह। तर नं सुख अनुभव यानाच्वंम्ह, दक्वसिबें तःधंगु सुख अनुभव यानाच्वंम्ह। जात चाहिँ क्वय्‌लाःसां नं मन चाहिँ च्वय्‌लाःम्ह। व चाहिँ नां हे सुखतमा। व चाहिँ नि झीसं खास्ति धाइ नि, खा झ्वाःया मां जुयाः खास्ति धाः। अथे चाहिँ अब खास्ति धाःबलय् वइ, व चाहिँ अले खिचु धाःम्ह मनू वइ काय्, व नकतिनि सुखतमा वया मस्त प्यम्ह दु जुयाः, वसपोलय् चाहिँ राजां धाःसा न्ह्यायेमाः न्हापा। व राजायापति प्रज्ञा ब्रह्म धाइम्ह छम्ह, व राजा छम्ह दु, व राजायात ज्या याइ मखु। राजायात ज्या यायां पिन, छु धाइ, ज्या यायां ज्याला दय्‌काः, 60 वर्ष ला पेन्सन पाय्‌का जुइ धाइ नि। व चाहिँ 60 वर्ष दय्‌काः चाहिँ पेन्सन पाय्‌का जुल छाय्। पेन्सन पाय्‌का जुयाः चाहिँ वं चाहिँ आः जि पेन्सन पाय्‌का जुल। पाय्‌का जुल छगू पति बक्सिस वइ। बक्सिसं यानाः चाहिँ न्ह्यागुसां नं जि छगू भिंगु कर्म याये माली धकाः मतिइ तल। भिंगु मतिइ तयातःबलय् वं चाहिँ नि व मिसां चाहिँ राजायात छकः फ्वनी, फ्वंगु चिज बिया बी नि धकाः मतिइ तयाः फ्वंबलय्, वं चाहिँ सायुपति छ्यंगू द छकः, सायुपति छ्यंगू छकः छपलाः चाहिँ बियाबिज्याहुँ, द उलि दत ला गाः बक्सिस धकाः वं चाहिँ राजायाके फ्वं। व मिसां फ्वंबलय् अले राजां चाहिँ छतुं हे, ज्यू हो। व सायुपति छिगु गुलि दइ या? ब्यास, ब्यास। धात्थें द्वहंया थें मनू दु धाये, ब्यास धकाः छतुं हे धाः। अय्‌या ब्यास धाःबलय् व चाहिँ छेंगू चाहिँ ब्यास बा। छेंगू ब्यासबलय् यंकाः चाहिँ नि व हे छेंगूपति वं व सुका छेँ तुं हे छेंगूपति वं चाहिँ चानाः सुका दय्‌काः गुलि घेरय् याये फत व जम्मा तःगु घेरय् दं। व सुगतम्ह मिस्तम्ह मझी मानं घेरय् याःबलय् सकसिनं, ओहो, गुपाय्‌चा मिस्त बुद्धि दुम्ह, गुपाय्‌चा चलाखम्ह, जात धाःसा कुजातम्ह, मन धाःसा गुपाय्‌चा बुद्धि दुम्ह धकाः नि। न्हापा जक मुयुपति बुद्धि मखं। लिपा चाहिँ धात्थें चाहिँ खंबलय् सकलें अचम्म जुयाः न्वमूल। मिस्तय्‌त न्वमूल। अय्‌जुयाः सुनां भिंगु ज्या याइ, उत न्वमूपिं यक्व दइ स्व। बांलाक बिचाः याना स्वसा। हला, आः झीथाय् नेपालय् देशय् भिना हे धकाः मखु। छिमेक देशपिन्सं झीत गुलि न्वमू, म्वाःसां म्वाःसां छु दुःख बियु, छु दुःख बियु। हला, गय् याना गय् याना तुं मखु। थन थकाय् बांलाःगु विकास याये धइगु झीसं स्वये मरु। हला, अय्‌सां तुं हे वं नं भिंगु याःबलय् उत सह याये मफुपिं यक्व दत। सह याये मफुबलय् राजायात छ्वकः वल। राजायात छ्वकः वंबलय् व मिसा चाहिँ कुजात मनू, मनू नं मभिंपिं मनू, उत व छेंगू बी हे मज्यू धकाः मरु छ्वकः लाः वल। छ्वकः लाः वंबलय् छु जुल? छ्वकः लाः वंबलय् अले व राजां सःतल, ए, छ नां नं जात नं कुजातम्ह, मभिंम्ह नं मजू तयेगु ला धकाः वइत ब्वःबिल। ब्वःबीबलय् जिं ला छु याये? राजां ज्यू धकाः धाःसा जिं यानागु खः, मज्यू धाःसा धयाब्यु ला। तर जितः छु आपत्ति या? छं ज्यू धयाः कयागु खः, छं मज्यूसा छं हे थन सकसित न्ह्यःने घोषणा या ला। जिं बीगु चिज हे बी मखुत धारा। उलि जक धा। मेगु छुं हे धाये म्वाः धकाः वं शर्त तल। मिसा गुलि ज्ञान दु। राजा धइपिं मनू नं धाये धुन ला, धाये धुन ला, छकः धाये धुन ला गाते हं। लालमोहन धइगु निकः तइ मखु नि, छकः तये ला जिं। अथे तुं अले व राजा बिचाः यात, थथे बिचाः यात। व खः, जिं पक्का धाये धुन चिज। थ्व मिसां धाल धकाः, मिसां धाःगु चिज मज्यू धाल धकाः धाःसा जिगुपति राजा जुइ बेइज्जत हे वनी धकाः थुनि। वं चाहिँ का, आः जिं धाये धुन व यःसे या धकाः थुनि। धाःगु ज्या खारियु, खा ज्वाःयात धाःगु चिज स्थिर जू मखु ला, पक्का जू मखु ला। खा स्थिर धाल नि। मला, खा ज्वाः मिसित राजा समेत धाःगु चिजत स्थिर जुवं, पक्का जुवं, धात्थें जुवं। थाय् ना, खा स्थिर धाल नि। अय् थाय् ना, अब व आः जक जूपति मखु, भगवान बुद्ध शाक्यमुनि पालय् जक खा स्थिर दु मखु, स्वयम्भू दु मखु, नम्र दु मखु, नागार्जुनपति झी जामाचु दु मखु। न्हापा झी जूसा विपश्वी, शिखी, विश्वभू, कर्कचन्द्र, कनकमुनि, काश्यप, वसपोलया पालय् हं का। धायेबलय् ला, गुलि वर्ष दु धकाः धाये फइ मखु। थुलि वर्ष दये धुंकूगु चिज धकाः धाये फइ मखु। अय्‌यापति पुलां, लुम्बिनी स्वयाः पुलां। लुम्बिनी थुलि वर्ष दत भगवान बुद्ध जुल धकाः धाये फु का। व धाये फइ मखु। अय् पुलांपति स्थिर जुवं थाय्। अय् व थाय् थासय् हे व प्यम्ह मस्तय्‌सं व मस्त ग्वाहालि यानाः अन मांम्ह चैत्य दय्‌काः यंकल। भिंगु धर्म यानावनेमाः, भिंगुपति ज्या यानावनेमाः, भिंगु पुसा पुनावनेमाः धकाः। पुसय् वयाच्वं नि, कर्म वयाच्वं। भिंगु कर्म यानावनेमाः धकाः। मस्तय्‌त नं छिमिसं भिंगु कर्म यानावनेमाः नि, जिं याःपति ज्या या धकाः धुन। झीत गुलि हेपय् यात, छं स्यू ला? छन्त खिचा ज्वाः धकाः हेपय् यात, फा ज्वाः धकाः हेपय् यात। खला, अन चाहिँ सल ज्वाः धकाः हेपय् यात। उलि जक मखु, खा ज्वाः धकाः हेपय् यात। झीत ला भाःत हे मरुम्ह कुजातम्ह धकाः हेपय् यात। तर नं हेपय् यायेत झीगु कर्म बांबां मदयावनी। धन्दा काये म्वाः, झीगु मन तःधंके माः, भिंगु पुसा पी सय्‌के माः। का झीत ला भिंगु पुसा पीत लागि छिपिं चाहिँ एकजुट जुइमाः नि दाजुकिजा। जि ल्यूल्यू वये धकाः मांम्ह प्यम्हेसित नं ल्यूल्यू ब्वनायंकू। झी छम्ह काय् ला नाप नापं ब्वनायंकेत थाकु धाःसा, हँ? प्यम्ह काय्‌त ब्वनायंकेबलय् नाप नापं ब्वनायंकेत गुलि थाकु जुइ? झीगु कर्म बल्लाः ला? का धाःसा जब काययात झीसं मानय् याये मफुत धकाः धाःसा कर्म बमलाः। भौयात झीसं नापं ब्वनायंके मफुत, झीगु कर्म बमलाः। थः ततापिन्त नापं ब्वनायंके मफुत, कर्म बमलाः। व उइ चाहिँ नि प्यम्हं नाप मस्तय्त ब्वनायंकूबलय् अले जाय्के मानि। न्हापा जूसा अय्‌याःपट्टि थौंकन्हय् जमाना जूसा का ट्रेन यानाः तुरन्त तुरन्त हे। अःपुछपु ल्हायेत, चासुका ल्हायेत गुलि यायेमाः। व अवस्थाय् चाहिँ नि धर्मचित्त दुम्ह छम्ह, हानं निम्ह दु हं। निम्ह चाहिँ नि छम्ह चाहिँ द्वहं, छम्ह चाहिँ नि झी गरा। जे द्वहं नं मखु नं झी असिं याइ नि छु, बुँबाल माय्‌क जुटय् याइ खला। औ चिज नं व जुटय् याइ न्हापा नं चलन दु खनि सा। अय्‌जा द्वहंत व द्वहं नं इमित भिंगु याःगु चिज खः धकाः तुनि। व नं जुटय् यात, इमिसं जुटय् याः, जुटय् याः द्वहं नं। अले व गरानं नं यक्व भारी बुकाये फु नि। व गरानं नं इमिसं गथे गथे जुने। बुकायेत, भारी बुकायेत, वं नं उते बुकाइ हो। अथे जुयाः चाहिँ नि अले उइ इपिं निम्हय्‌सियां नं मनू भाय् स्यूपिं खना। द्वहं नं मनू भाय् स्यूम्ह, व गरानं मनू भाय् स्यूम्ह। अथे जुयाः चाहिँ नि अले इमिसं भिंगु हे याःगु चिज खः, भिंगु पुसा तयेमाः धाःगु खः, झीगु नामं नं भिंगु हे आशिका सुकाः यानाबी धइगु आशा यानाः इपिं निम्हय्‌सिनं नाप नाप, नाप नाप, नाप नाप यानाच्वन। यानाच्वंगु अवस्थाय् व खास्ति चैत्य दय्‌कल। दय्‌कुं, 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 न्हिं न्हिं दुगुसिल, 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 दुगुस्युं, स्युं, स्युं, स्वत तं दइ नि। स्वत तं दय्‌काः हःसे प्यत तं दय्‌केमाः हो। प्यत तं दय्‌कूबलय् व चाहिँ नि थाकय् उइ मां बिरामी जुयावल। ला, व खासा चाहिँ बिरामी जुयावल। व खासा चाहिँ बिरामी जुयावःबलय् अन चाहिँ नि, अले सकसियां चिन्ता जुल, काय्‌पिं चिन्ता जुल। ज्या याये फइ मखु ला, आः मां मन्त ला, मांया नेतृत्वय् झीसं ज्या यानाच्वनागु। मांनं धाःसा नायः जुयाः ज्या यानाच्वनागु। आः काय्‌पिं काय्‌पिं मिले मिले थ्व ज्या याये फइ मखु, मांया लक्षण पुरे याये फइ मखु। छु याये धकाः मांपिं धन्दा जुल। व मांम्हय्‌सिनं धन्दा जुल, काय्‌पिं नं धन्दा जुल। धन्दा जूबलय् मांयात लागि छु याःसा जुइ धकाः, मखु, जि थ्व महिना हे सी जुल, थ्व हप्ता हे सी जुल, जि कन्हय् हे सी जुल धकाः दुने वइत काय्‌पिन्त धाःबलय्, मांया लक्ष्य छु खः, गय् याये, आः धयाब्यु धकाः धाःबलय् व गरापिं नं न्ह्यःने दयाः, व द्वहं नं न्ह्यःने दयाः, सकसियां न्ह्यःने दयाः, थ्व न्ह्यागुसां नं जिं यानागु पति, पुसा पिनागु पति छिमिसं चाहिँ गजू तयाः सिधय्‌केमाः। झी न्ह्याथाय् नं बालय् बैलय् न्ह्याथाय् नं गजू दइ नि। हला, अय्‌जा बुँज्याथाय् नं मखु नं, बाय्‌मतय् गजू दइ मखु। अय्‌जूगुलिं गजू झीसं तयाः चाहिँ सिधय्‌केमाः धकाः धाल। व सिधय्‌केगु गय् याः, मां सीन। स्वया स्वया जुयाः सकलें चाहिँ निराश जुयाः दुःख जुयाच्वंबलय् मांम्ह चाहिँ थ्व निराश जुइमाःगु मखु। जिगु ज्या जिं सिधय्‌के धुन, छिमिगु ज्या बाकीया लागि छिमिसं यायेमाःगु जिम्मा। जिं ला पी धुन। छिमिसं चाहिँ गजू छाय् जम्मा ज्या पुरा याये छिमिगु जिम्मा। जिं छिमित जन्म बी धुन। थःथः हुर्के जुइ, थःथः उबय् जुइ, थःथः यानावनेगु छिमिगु जिम्मा। अय्‌जा भगवान बुद्धं नं जिं कनेमाःगु कने धुन धर्म, धर्म याये मयाये छिमिगु जिम्मा। यदि छिपिं थःम्हं थःत रक्षा जुइ, थःम्हं थःत तरे जुइ याये धकाः धाःसा थःगु ल्हातय् थः हे बुद्ध जुइ, थः हे भिना वइ, थः हे सुख जुइ। छुं यानाः जुइ, थः भिना लाये जुइ नि। थः हे दुःख जुइ, थःत हे तरे मजुइ, थःत हे व मखु जुइ। कारण छु? थःम्हं थःत मथुया जुइ, थःम्हं थःत शत्रु सम्झे जुया जुइ। थःम्हं थःत शत्रु जुया छु धकाः धायेबलय् थःम्हं थःत सुनां मखु कर्म यात, व हे क्लेशं यानाः भ्रमय् लाइ, भ्रमय् लात, व हे शत्रु हं का। अय्‌जा थःम्हं थःत शत्रु धकाः बिचाः याये फःसा चाहिँ नि, मेपिं शत्रु धकाः धाइ मखु। कि मखुसा पिनिपिं शत्रु, धकाः जक झीसं दुने थःत मयय्केत हाःम्ह, थःत मयय्केत याःम्ह, थःत मयय्केत हरेक चिज व्यवहारय् हंम्ह, व जक शत्रु धकाः धाइ। धात्थें शत्रु ला दुने दु धकाः झीसं मचाःनि। शत्रु धइम्ह सुइ मन दुने मखु, मनय् वल, व हे थः शत्रु हं। मखु ला? अथे जुयाः चाहिँ मनय् सुया भिनावल, व हे मित्र जुइ, व हे सुनि मन भिन, व वइत हे रक्षा जुइ, व हे तरे जुइ हं। थःम्हं थःत तरे जुइ, थःम्हं थःत मित्र बने याः, थःम्हं थःत दुःखमुक्त याः, थःम्हं थःत चाय्के फसा जुइ हं। अय्‌जुयाः थ्व हे शिक्षा चाहिँ नि मांम्हं चाहिँ मस्तय्‌त बिल। जिं जन्म बी धुन, छिमिसं चाय्‌कू मचाय्‌कू छिमिगु जिम्मा। धर्म याये मयाये छिमिगु जिम्मा। धाल, ओहो, हस्, जिमि प्यम्हेसिनं नं जिमिसं याये। पुरय् याये धकाः मांयाथाय् न्ह्यःने च्वनाः झी जूसा कलाः ल्हानाः जिम्मा कयाः मां चाहिँ नि सकसिगु मस्तय्‌पिनि परिवार स्वयाः चाहिँ नि आनन्दं सिनावन धयागु दु। हला। धाःगु पुरय् याये धाःबलय् सिनावनी, व मन सुख जुल नि। अथे जुयाः चाहिँ नि व सिनावंगु अवस्थाय् अन चाहिँ नि लिपतय् चाहिँ नि छगू तह दय्‌केमानि। दय्‌कूबलय् जम्मा न्हापा छेँ दु, न्हापा मां दुबलय् अःपु। आः ज्या यायेत थकाय् वल। छं धइगु खनी ला, छं धइगु खनी छेँ ज्या वल नि। ज्या वःबलय् ला अय्‌सां नं सम्पन्न याना जूबलय् छम्ह छम्हेसिनं आशिका यात। छिमिसं आशिका याये ल्वःमनी नि, आशिका याये ल्वःमनी। अय्‌जुयाः चाहिँ थन बोधि परिणति, बोधि प्रस्थान, बोधि परिणाम ला धयागु नि, आशिका याये। झी धर्मय् नं आशिका याये मानि, निन्हु नं आशिका याये मानि। अय्‌जुयाः आशिका बल्लाकी नि, छिमि आशिका बल्लाका धयातःगु जुयाः, व हे आशिका बल्लाकेत व जम्मा चाहिँ नि पुरय् जुइ धुंकाः आशिका वं छता यायेत याःबलय्, व छन्हु दुने एकदमै हतार जूबलय्, दुने व छम्ह तःधिकःम्हेसिया काय्‌या हतार जूबलय् भिंगु मछि हे तये मलाः। भिंगु मछि तये मलाःबलय् छन्हु खिउँगु सिनावलय्, खिउँगु सिनावलय् दुने भतिचा च्वला वइ नि। हला, च्वला वइबलय् अन थन धाःसा ठ्याक्कै च्वला न्याः वः। तांन्वःबलय् झाःझाः जुल, च्वला न्याः वः। च्वला न्याः वःसा आः दारिद्र्य जुल नि। दारिद्र्य च्वला न्याः, हतार जुयाच्वंबलय् वं एक छकः छिल। छीसाथं व च्वला दु नि। गुलिं च्वला धायेधुंकूगु दु, गुलिं चाहिँ नि इमोसनल धायेधुंकूगु। का छकः न्याःबलय् व छ्यासय् दु नि, खैं खैं ब्वने व सित का। च्वला नं सित, ठ्याक्कै वइपति भ्याः भ्याः धाल। ला, आशिका याये तये धुंकल। ला, वइ हतार चां चां धर्म याये मफु, लुमंके मफु, बांलाके मफु। अन प्याट्ट च्वंबलय् व च्वला चाहिँ नि सित का। सियावःसिं पश्चाताप चाल का, जि धर्म यानाः पापं पुना। न्हाचः भिंगु नं मछि तये मफु धकाः चाहिँ नि व ग्यानाः वल। अय्‌सां नं आः जि मखुइन्हु ला मखु, तर नं छं चाहिँ नि सिनावंसां नं जिगु कुलय् जन्म जुइमा धकाः वं चाहिँ नि आशिका यात। जिगु कुलय् जन्म जुइमा धकाः आशिका यात। व आशिका याःम्ह छु धाःबलय् व चाहिँ सलज्वाः नि। सलज्वाः। सलज्वाः रे, अले वं चाहिँ आशिका यात, जि चाहिँ नि संसार मध्ये नं दक्वसिबें ज्ञानपी स्वंगु बुद्ध धइगु नां हे मरु थासय् सकसितं नयेके फय्क, त्वने फय्क, दान, धर्म दान बी फय्क, सुयातं हे दुःख मजुइपति धनी राजा, धनी राजा जुइकाः उइत भोजन बी फइ, नये त्वने जम्मा बी फइपति जि राजा जुयाः जन्म जुइ फयेमा। सुं नं धर्म याःपति मछि तल का धाःसा नये त्वने दुःख मजुइ थासय् वं चाहिँ राजा जुइमा धकाः फ्वन। हला। फ्वंबलय् छम्हेसिनं छं आमसि फ्वंसा भगवान बुद्धं हे धयाबिज्याःगु ज्ञान दु, सूत्र विनय अभिधर्म धइगु। जिं सूत्र पालन यानाः धात्थें शुद्ध भिक्षु जुयाः महापण्डित जुइ फयेमा धकाः छम्हेसिनं फ्वन। उलि निम्हेसिनं फ्वन, ओहो, छिमिसं फ्वन फ्वन। तर नं थ्व संसारय् नाग, यक्ष, पिशाच, भूत, प्रेत हरेक चिज दु। भगवान बुद्धं हे यक्व हे धर्म प्रचार याये धाःसां नं इमिसं बाध्य याइपिं झीत, नक्षत्रं क्वस्यंपिन्त इमिसं धर्म याना याये फइ मखु। न्याम्हसित नं क्वछिले फइ। राक्षस जुइमा, भूत जुइमा, नाग जुइमा, प्रेत, यक्षांच जुइमा, यम्हसित नं यः, पिशाच जुइमा, यम्हसित यःत नं न्याम्हसित नं निरन्तर तये फइगु, उइत चाहिँ भस्म याये फइगु, अयापति शक्तिशाली जि जन्म जुइ फयेमा। हजुर। छम्हेसिनं यात, वं फ्वनेमाः छम्ह कि प्यम्ह दुने। छम्हेसिनं सलज्वाः नं चाहिँ नि राजरी मखा फ्वन। अन चाहिँ नि फाचा नं चाहिँ नि एकदमै पण्डित जुइम्ह भिक्षु बांलाःम्ह लायेमा धकाः फ्वन। मखु ला। अन चाहिँ नि खिचा ज्वाः खला। खिचा ज्वाः चाहिँ नि वं चाहिँ छु फ्वन? शक्तिशाली धकाः फ्वन। अले खा ज्वाः नं छु फ्वन? वं चाहिँ नि, आः इपिं नं फ्वने सःपिं जुयाः फ्वन। जिं नं छुं हे फ्वने मसः। आः झीपिं प्यम्ह दाजुकिजा न्ह्याबलें नं मिले जुयाच्वने फयेमा। मखु ला, मिले जुयाच्वने फयेमा, छगू हे बिचाः वये फयेमा। बिचाः वयेबलय् भगवान बुद्धयापिं छगू हे बिचाः वये, छगू हे बिचाः वये। न्ह्यागु चिज नं ज्ञान सिद्ध जुइमा। छगू छगू जन्मय् छगू छगू लुमंकाः जन्म जन्मय् नापं चूलाइपति अय्‌पति कर्म जुइमा धकाः फ्वन वं। व फ्वंबलय् व फ्वं अनुसारं हे लिपतय् चाहिँ नि जन्मय्, लिपतय् जन्मय् व छम्ह चाहिँ नि व नं भोटे सन्देशय् राजा जुयाः जन्म जुल। वया नां चाहिँ ग्याल्पो थिसुते चाहिँ धकाः धाइ। राजा जुयाः जन्म जुल। अन छम्ह चाहिँ नि इन्डिया जन्म जुल। महापण्डित भगवान बुद्धं विश्वविद्यालय नालन्दा धइगु थासय् दक्वसिबें सःम्ह स्यूम्ह महापण्डित जुयाः बोधिसत्व, महापण्डित बोधिसत्व वैरोचन धकाः जन्म जुल। हला, हानं छम्ह चाहिँ नि पाकिस्तानय् झी पद्मसम्भव। व चाहिँ दुने एकदमै शक्तिशालीम्ह, मचां चाहिँ शक्तिशालीम्ह तान्त्रिकय् विद्यापूर्ण जूम्ह चाहिँ जन्म जुल। मेम्ह छम्ह अन चाहिँ तिब्बतय् हे हानं चाहिँ गामय् जन्म जुल। व चिरिकं जुयाः यक्व आकर्षित याये मफु, व गामय् जन्म जुल। तर नं राजा जुयाः अन जन्म जुयाः यानाः हरेक चिज धर्म प्रचार यानाः वन, प्रचार याःसां नं अन चाहिँ नि नालन्दा महापण्डित निमन्त्रण यानाः अन सःतुनाः, निमन्त्रण यानाः अन सःताः धर्म प्रचार यात यात याःसां नं बिहार छ्वये दय्‌के मफु। बिहार छ्वये दय्‌के मफु राजां। नके फु, त्वंके फु, याःम्हय्‌सित याके फु, तर नं बिहार छ्वये दय्‌के मफु। छाय् धाःसा राक्षसया थाय्, भूत पिशाचया थाय्, मारपिन्त स्यंकेगु थाय् जुयाः दय्‌के मफु। दय्‌के मफयाः हाय्‌काल जुयाः, हाय्‌काल जुयाः छु याःसा जुइ धकाः दुने बिचाः यानाच्वंबलय् ठ्याक्कै व गामय् च्वंम्ह दुने न्हापा चिरिकं किजा जन्म जूम्ह दु। वं चाहिँ नि, ए, झीपिं, जि ला 2000 दत। मेपिं नं 2000 दत दी ला धकाः बिचाः वल। 2000 दुबलय् झसक्क, ए, झीपिं छु जुयाः जन्म जू धकाः, थथे जुयाः जन्म जू, छु जुयाः धर्म प्रचार मजू धकाः धाल। व राजायात धाः वन। झीपिं न्हापा छथाय् जन्म जुयाः छगू हे पति आशिका यानागु दु। व आशिका चाहिँ नि पुरे यानागु पति छं चाहिँ नि यक्व हे याये धकाः मचिं तःसां जुइ मखु। छं नकल त्वंकल याये फु। व नं पण्डित जुयाः वल, व धर्म प्रचार याये फु। तर नं गुम्ह छगू दने मफु, बिहार छगू दने मफु। व छाय्? ओ, शक्तिशालीम्ह छं थन निमन्त्रण मयाकं छं, अहँ, जुइ फु मखु धकाः। उत बिन्ति यात, फुसुक दे, आया, छम्ह गामय् च्वंम्हय्‌सित धाः हो धकाः पत्याः ला जू। न्हापाया पति लुमना वल, खः, झसक्क लुमना वल। ए, खः धकाः वइत नि, 2000 ला लुमना वइ। छाय् ला, वं आशिका याः जुल। व इपिं 2000 दयावल, आशिका, झसक्क लुमना खः। ओ, जिमि प्यम्ह प्यम्ह थथे थथे याना वइगु का, आशिका याना वल। आशिका याना वःगु अवस्थाय् अन चाहिँ याना वःगु जुयाः झसक्क लुमना वल। अय्‌सां नं व पत्याः मयाः, गामय् च्वंम्ह धकाः। झी नं मखु ला, भतिचा जात क्वय् लाःम्ह लात ला हो, भतिचा गरिब जुल ला हो, भतिचा मसल ला, वं धाःगु पत्याः मयाः मखु। भतिचा मान्यता जुल ला, व ला पत्याः याइ मखु। सःसां स्यूसां या। छुं हे मखुसां वइत पत्याः याइ। छाय् ला पुण्य याना। आः वइत पत्याः मयाः। व पत्याः मयानाः छु याःसा जुयाः व इन्डियाय् च्वंम्ह बोधिसत्व झी न्हापा थथे यानाः पुण्य यानाः थथे जू। आः छं नं प्रचार यात यात। गुलि सः स्यू। छं छकः धयाब्यु राजायात। आः धाःबलय्, ए खः, व नं लुमना वल। पण्डित नं लुमना वल। ए खः, न्हापा यानाः पुण्य दु, झी आशिका यानाः दु धकाः लुमना। वइत धाःबलय्, ओ, वं धया धाःबलय्, वं नं धाःबलय् झसक्क लुमना वल। ए, व ला खिम्प, व महापण्डितं नं धाल, जिं नं मयाकं जुइ मखु धकाः। अय्‌जुयाः झी खँ नं धइगु नं, ए, थःम्हं धया मज्यूसा मेपिं नं धाय्‌के माः। वं नं थःम्हं धया मज्यूसा, पण्डितं धाय्‌कूबलय् अन व पद्मसम्भव चाहिँ नि गन च्वनाच्वं, नेपालय् च्वनाच्वं। निमन्त्रण यानाः छ्वःबलय् अन वसपोलं बिज्याःबलय् न्हापा जूसा लुँ पाँय् पाँय् छ्वये माल। लुँ पाँय् पाँय् छ्वयाः निमन्त्रण यानाः अन चाहिँ नि, अन बिज्याःबलय् अन चाहिँ मांया चाहिँ नि, लँय् थासय् थासय् नागपिं, राक्षसपिं, यक्षपिं जम्मा हे कन्ट्रोलय् तयाः, नियन्त्रणय् तयाः, बसय् तयाः वं वं वंबलय्, अञ्जनय् वंबलय् सुनां हे विघ्न बाधा याये मफु, स्यंके मफु। अन बिज्याये साथय् पद्मसम्भवं जग तये साथय् थौं जग तयाः, सुथय् जग तयाः मनूतय्सं दय्की, चान्हय् देवपिन्सं दय्कः। अय्‌याबलय् शक्ति जुल। अले जुयाच्वनी, अले व लिपतय् छु बिचाः यात? ओ, थ्व झी प्यम्हं हे छुया कारणं थथे जुल का धाःबलय्, ओ, भिंगु कर्म यानाबीपति कर्म यानाः आस्के यानाबीपति जुयाः झी प्यम्हं चाहिँ थन लाः वः। अले अन चाहिँ पद्मसम्भव बिज्याये साथय् अन तिब्बतय् थासय् पद्मसम्भव पलाः मतइगु मदु। थाय् थासय्। अन इमिसं भगवान बुद्धया चाहिँ सारिपुत्र, मौद्गल्यायनपिं, छेँ मूल मूलपिं सिक्कपिं पद्मसम्भव 25म्ह दु। गुलिं गुलिं लखय् ब्वयाः न्यासय् वने फुपिं, गुलिं फसय् ब्वयाः वने फुपिं। हरेक चिज अया दुने, गुलिं गुलिं अंगलय् न्यासि वने फुपिं। अया 25म्ह दु, महासिद्धपिं। महासिद्धपिन्सं न्यंगु। छपिन्सं थन चाहिँ तिब्बतय् बिज्यानाः उम्हसित बुद्ध धर्म प्रचार याये फुगु कारण छाय् धाःबलय् जिमि प्यम्हेसिनं तःधंपति आस्के यानाबीपति बलं पुसां यानाः थ्व पुसायापति फल थ्व। थ्व पुसाया फल। अले जुयाच्वनी पुसाया फल धइगु चिज, व पुसा अन बौद्धय् जक मब्यू जूसा व जुइ ला? अय्‌सा बौद्धय् धइगु चिज न्ह्यागु पुसा आस्के याःसां पुरे जुइगु खा स्थिर धाल नि। न्ह्यागु पति नं स्थिर जुइगु, आस्के नं स्थिर जुइगु, न्ह्यागु जुइगु जुया पक्का जुइगु ला। राजा जन्म नि, व जन्म जूगु अवस्थाय् चाहिँ सलज्वाः चाहिँ राजा जुल, हाःद्वाः चाहिँ पण्डित जुल, खिज्वाः चाहिँ पद्मसम्भव जुल का। अले नं छम्ह चाहिँ गामय् जन्म जुल का। व चाहिँ खाज्वाः। अले नं व राजाया अन सःताः, पद्मसम्भव सःताः, झी जूसा छेँ दुम्हलय् मंगलय्, मंगलय् टाइमय् ठ्याक्क वया म्ह्याय् नं 10 खुदँ दु। व मंगलय् दिनभरय् म्ह्याय् सी, का छु खः? ल्यासे म्ह्याय् सी। व न्हाचः दत धाःगु नि। छुया कारणं? बिचाः याना स्वसा। इपिं नं अन खासि बौद्धय् भिंगु मति तयाः या अवस्था भिंगु याकनं न्ह्याकासा भिंगु मति तःगु अवस्था आः थथे याःबलय् व छम्ह चलः छम्ह स्याः वया। हा। व चलः छम्ह स्याः वःगुलिं व जिगु कुलय् जन्म जुइमाल। व नं चलः इमुसन वया कुलय् जन्म जुल, म्ह्याय् जन्म जुल। म्ह्याय् जन्म सीबलय् व स्याः वया थः याकः म्ह्याय् हे दुने मंगल दिनय् 10 खुदँ दुबलय् ल्यासे सीकाच्वन। मन दुःख जुल। अय्‌या झी नं न्ह्यागु नं घटना जुइबलय् छुं नं छगू कर्म भोग याना जुइ धकाः सीमाः। का, आः वं चाहिँ अचानक व भिंगु मति तयाः याःगु कुलय् व सीकाः पाप। भिंगु मति तयाः न्ह्याबलें तयाः व पुजुसा पाप देशना मदयावनी। आः भिंगु मति तये मफुबलय् ला, वं चाहिँ आस्के याःसां नं भोग याये मफु। झीसं नं अथे जुइ, विपाकया कर्म विपाक फलीभूत जुयाः, अथे भोग याये माः कर्म जुयाः, बांलाक बिचाः याये नि। न्ह्यागु चिज नं, याःगु चिज, पिनागु चिज ब्वयावल। धयागु चिज भोग याये माः, अथे मयाः। अवश्य राजा जुइपिन्त धर्मया राजा जुयाः जू धाःसा झी नं याये माली। अथे जुयाः चाहिँ अनित्य भावना याये मखु, झीसं हानं धर्म याये मखु, झी नं याये। अनित्य भावना याये ठीक मखु संसार। हानं धर्म मध्ये दकलय् तःधंगु छु कन्हय् थौंसित मगाः धर्म। तर इमिसं चाहिँ आस्के यात, इमित आस्के याःसां नं उमित आस्के याःगु अवस्थाय् चाहिँ छम्ह चाहिँ राजा जुइमाः, छम्ह चाहिँ महापण्डित जुइमाः, छम्ह महासत्व जुइमाः, झीपिं न्ह्याम्हसिनं नं प्यम्ह मिले जुयाः न्ह्यागु चिज जन्म जन्म नापा नापा धर्म याये फयेमाः। अथे प्यम्हसिनं यात, याःबलय् चाहिँ ठ्याक्क चलं पना न्ह्यः न्याः जुयाः किजा छम्हसिनं चाहिँ व याःबलय् उत चाहिँ कुलय् जन्म जुइ धकाः धाल। व धाःबलय् अवस्था व गरां नं स्यू, तोरण सिचाःगु धाःसा। उलिमछि ज्या याना ज्या याना जिमिगु नामस्मरण याइगु आशा याना पोडा छितः चिनाबिया, गुजु समेत यानाबिया, जिमिगु नामस्मरण याये माया का। तुत्त ब्याव। इमिसं छु यात का, वया जमा सीकादी का। छिमिसं छु धर्म यात का, वया सीकादी का। नष्ट याकेमा, ध्वस्त याकेमा धकाः थौं आस्के याः। द्वहं व इमिसं। ध्वस्त याःले नं द्वहं, ध्वस्त याःले नं धुस्वां याकेमा धकाः आस्के याः। अथे चाहिँ तिबेटय् छकः चाहिँ पद्मसम्भव याना धुंकाः नं, लिपा याना धुंकाः नं, आः तिबेटय् स्वःसा, जम्मा हे तुं यक्व हे स्यं दु। ध्वस्त याना दु। हानं लिपा पद्मसम्भव लिपा हानं वइत चाहिँ दमन याना, लिपा अब्दाली बिना, या, लिपा प्रचार। अथे चाहिँ झीसं नं मयः मनूतय्‌सं छकः धाये ला, मनूतय्‌सं ला, अथे तुं दुने मारय् ज्वना, नि, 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 पातिम जुया, व दुने, दक्के दुने पातिम महाराज जुया। अय्‌सा गथे मयः ला व धाल, व मनूतय्‌सं ला अथे जुया। जब मयः ला व धाल, झीसं मनय् मते फसा धर्म जुल। जब मयः ला धाःम्हस्यात मनूतय्‌सं ला व जम्मा पाप हे वया। मेगु व। अय्‌सा मयःम्हस्यात धाःगु चिज दुने मनूतय्‌सं ला वया पाप जुया, इमित ला मयः याः जुया, वया पाप याना धर्म याये मफय्‌क महानरक माः। अय्‌सा झीसं नं चाय्‌केमाः धर्म याइपिं। अय्‌सा न्हाचः धयानि, पहिला न्यनेमाः, अले थुइकेमाः, अले चाय्‌केमाः, अले धर्म याये फइ। झीसं नं थुन थुल चाल चाल, कतिया मिले धाल, मनूतय्‌सं मिले धाल, तर चाय्‌के मफुत ला धर्म याये छु याये? मज्यू खः ला। चाय्‌केमाः, झी धर्म याइपिं खः ला मखु ला, मन दीपिं खः ला मखु ला। अय्‌सा आः थथे याये मज्यू, मखु, पुसा पी मज्यू धकाः चाय्‌केमाः। सुनां मखु पुसा पुल, उत भुरे। सुनां भिंगु पुल, उत भुरे। सुनां मखु पुल, उत दुःख जुइ। सुनां भिंगु पुल, उत सुख जुइ। अय्‌सा चाहिँ व द्वहं हे अथे धकाः धाःसा द्वहंया प्रति दुने महापापीम्हय्‌सित राजा जुयाः व चाहिँ महापरामर्श जुयाः इमिसं बल्लाः प्रश्न याः। अय्‌सा मनूतय्‌सं मखु त्यानु भने झीसं मनूतय्‌सं मखु। छगू सूत्र धाःबलय् भगवान बुद्धया पालय् नं छगू भगवान बुद्ध भिक्षा बिज्यानाच्वंगु अवस्थाय्, बगैँचाय् धाःम्ह। व बगैँचाय् च्वंम्ह झी मालिकनीया म्ह्याय् छम्ह दु। व नां हे मल्लिका धाइ। व चाहिँ एकदमै बांलाःम्ह, सुन्दरीम्ह। अले पासापिसिपिं नं दु। अले इमि पासापिसि थौंकन्हय् पिकनिक धाइ नि। पिकनिक धाःसा वंपट्टि अवस्थाय् व चाहिँ लतु ज्वनावन। लतु ज्वनावन, स्वां ज्वनावन, पासापिन्त नकु थौं बगैँचाय् चाहिँ रमणीय याः, वनभोज याः धाइ नि थौंकन्हय्। इंग्लिशं धाःसा पिकनिक धाइ नि, पिकनिक। हला, लतु ज्वनावन, इमि पासापिसं नं हरेक चिज याः रुचि मछि तयाः वंगु अवस्थाय् भगवान बुद्ध ठ्याक्कै बिज्याःगु। बिज्याःगु अवस्थाय् चाहिँ भगवान बुद्ध बिज्यानाः च्वंबलय् अवस्था, व लतु ठ्याक्क खंबलय्, पिकनिक निंतिं याःपट्टि लतु भगवान बुद्ध खंबलय् व धाये मफु। भगवान बुद्ध नं बीगु इच्छा वल। भगवान बुद्ध नं बीगु इच्छा वल। भगवान बुद्ध बी चर्या याःपट्टि चर्या याःसा रे, उइ दुने छतुं हे न्हापांनिसें व मिस्तय् छगू बानी दइ नि। व ला मयःम्हय्‌सित बिल ला, उहुँ धकाः फः फइ। बियानाच्वनी हो, फः नं हिलाच्वनी हो। यलय् बियानाच्वनी, तप्यंक सां हिलानाच्वनी हो। ए बानी, वयापट्टि गुबलें न्हापा दुने न्हिलि बानी मरु। व तयाः न्हिलाच्वंबलय् भगवान बुद्ध नं न्हिली मखु, मिसपिं खन ला। मिसपिं नाप दुबलय् व तयाच्वंबलय् ठ्याक्क न्हिउ। भगवान बुद्ध नं न्हिउ छ। न्हिउबलय् भगवान बुद्ध न्हापा धाःसा न्हिली मखुम्ह, मिस्त खनाः न्हिली हे मखुम्ह। थौं चाहिँ छाय् खनाः न्हिउ धकाः नि, मिस्तय्‌सं न्यं। न्यंबलय् व लतु चर्या यानापट्टि पुण्य यानाः बगैँचाय् वं वं वयात भम्चा लाः वइ। व नं भम्चा लाः वयाः अन च्वंम्ह राजा प्रसेनजित महाराजं वयात चाहिँ प्रस्ताव तइ। भगवान बुद्धं खन, व पुसां यानाः। खंबलय् व कन्हय् व छम्ह मालिकनी रानी जुइगु खन मखु ला। हँ? छम्ह व पुसां यानाः नि, पुसां यानाः। व लतु बिसाय् उके पुण्य यानाः, महारानी जुइगु पुसा खंबलय् छम्ह साधारण मनू महारानी जुइगु तःधं मखु ला। मसु खं, ओहो, थ्व ला हानं व महाराज नं भगवान बुद्धयात दाता जुइ मखु जुइ हो। छाय् राजा चाहिँ भगवान बुद्धयात दाता जुइ हो। आः व नं दाता जूवनी हो। खः ला? भगवान बुद्धं थ्व चाहिँ कन्हय् हे छम्ह रानी जुइ तिनि। अरे, दंग जू। छम्ह स्वां माया, व पीम्ह छम्ह मनू, घाँय् ल्यइम्ह मनू, छम्ह रानी जुइ धइगु पत्याः जुइ धकाः। पुन्हि धइगु धाये फइ मखु। व स्वां ज्वना वःबलय्, लड्डु बियाः स्वां ज्वना वःबलय्, व राजाया चाःहिउ वःबलय्, वइपति मनय् गय् जुल धया, गय् स्वां ज्वनाम्ह, गय् बांलाःम्ह, स्वां धया बांलाःम्ह, गय् रानी छेँय् च्वंम्ह धकाः आकर्षण वं का। आकर्षण वंबलय् व राजां छतुं हे व जितः ब्याहा याः व नाप मेम्ह दः मयाः धकाः निर्णय याः। व हे याः पुष्कर भगवान बुद्धं व खन। अथे जुयाः चाहिँ पुष्कर धइगु चिज भृगुपति यात ला महारानी जू। भृगुपुष्कर महासिद्ध जू, महाराजा दु, महाशक्ति जू, महापण्डित जू का धाःसा व छु जुयाः जू? भृगुपुष्कर पिनाः मखु ला? अथे जुयाः चाहिँ भृगुपुष्कर पिनाः झीसं याये सु का धाःसा झीसं नं भृगुपुष्कर याये फयेत लागि कोसिस यायेमाः, अभ्यास यायेमाः। या, ये धर्मा हेतुप्रभाव हेतु तेषां तथागत एवं तेषां निरोध एवं वादी महाश्रमण। जिं नं भृगुपुष्कर पिनाः हे भृगु ज्ञान दत का धाःसा छिपिं नं भृगुपुष्कर पी मछायाः हे दुःख जुल। आः हे भृगुपुष्कर पु, छिपिं हे ज्ञान दइ, छिपिं हे दुःख मुक्त जुइ। थुइकाः, सीकाः यायेगु चिज धर्म धकाः थुइकाः। हला, पहिला थुइकू, अन सीकू, चाय्कू। झीसं यक्व हे धर्म याःसां नं मनं चाय्के मफुसा व धर्म याःम्ह हे मखु नि। मन सुधार मजूसा व धर्म याःम्ह हे मखु नि। न्हापा गथे खः अथे जुयाच्वन धकाः धाःसा व धर्म याःम्ह खः जुइ ला? अय्‌जुयाः पुजा जक याःसां नं मेपिनिगु खँ ल्हाये मते। पुजा जक, दरबार जक याःसां नं मेपिनिगु मतलब याये मते। शत्रु धइपिं पिने मदु, दुने हे दु। दुने चाय्कि, दुने थुइकि, दुने सुधार जु, व का धर्म याइम्ह जुइ। अले का भृगुपुष्कर पिने फइ। अय्‌जुयाः भृगुपुष्करया लागि थौं थुलि हे झीसं चाहिँ तुंगय् याना छ्वये, आः चाहिँ झीसं चाहिँ परिणाम यानाम्ह।